ሰላም Sindh, ሰላም Sindh, ሰላም Sindh, ሰላም Sindh, ሰላም Sindh, ሰላም Sindh. अस्सलाम वालेकुम and ji good morning. Good morning मुंहिंजे तमामु व्यूअर्स खे। कीअं आहियो? ख़ैरियत सां आहियो? ख़ुशि आहियो? ज़िंदगियूं कीअं आहिनि? तबियतियूं कीअं आहिनि? कीअं थी रही आहे तव्हांजे ॾींहं जी शुरूआत? अच्छा जी, काफ़ी सारी शुरूआतूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके लॻी न रहंदियूं आहिनि त शुरूआत आहे। असां पंहिंजे ॾींहं जी जेका रूटीन आहे उहा केतिरी केतिरी सेम सेम करे छॾी आहे न। ईअं लॻे थो हर रोज़ हिकु साॻियो ई ॾींहुं आहे, साॻे ई टाइम ते उथणो आहे, साॻे ई टाइम ते तयारु थियणो आहे, साॻे ई टाइम ते ॿाहिरि निकिरणो आहे, साॻे ई टाइम ते ऑफिस में पहुचणो आहे, साॻिया ई कमकार आहिनि जेके करणा आहिनि। ऐं उन रूटीन में वेंदे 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 लाइफ जेका आहे न उहा किथे बोरिंग थींदी पई वञे। ऐं जॾहिं बि लाइफ बोरिंग थी वेंदी आहे तॾहिं असांजो म्यूज़िक ग़ाइब थी वेंदो आहे। अस्सलाम वालेकुम शो भाई, छा हाल आहे? ख़ैरियत सां आहियो? ख़ुशि आहियो? तबियत ठीक है? और बोरिंग बोरिंग कैसे पहुंची गया है था सेट पे? खबर न पी पे शो भाई, आज पता नहीं चला मुझे कि आप बैठे हुए। ये है, मैं वो कहते हैं कि वो चुपके चुपके आना, मगर वो परियों के लिए, हम तो जिन्नात हैं। ये जरा जो असरात है जिन्नात के, ये यहाँ तक क्यों नहीं जा रहे? अभी जाते हैं, बिल्कुल पेंडिंग में अभी। बस वो मेरे हाथ में बहुत ज़बरदस्त हमारा जो फ्लोर बॉय है शेजोर, मैं कहूँगा बहुत काम करता है। उसने मुझे आते ही बोला शोएब भाई आप ऐसा लग रहा है थके हुए, चाय पी लें, तो इसलिए मैं थोड़ा सा रह गया। ये जरा इस पे जो तबसरा होगा शोएब भाई, थके में शोएब भाई चाय पी ले, हम तो किसी वो खाते में नहीं आते ना। ऐसा नहीं है, हमारी पूरी टीम के लिए चाय रेडी है, बस आने वाली है, ब्रेक पे जाएंगे। हाँ, बस आने वाली है, हम जरा काम काज कर ले फिर चाय पियेंगे। ये एक्चुअली प्रिविलेज कुझु कंहिं खे माण्हुनि खे हूंदो आहे, जेके साइड ते वेठा हूंदा आहिनि न, को मसइलो कोन्हे, साइड ते चांहि पाणी पियो हलंदो आहे, को टेंशन ई कोन्हे। सो आप उन ब्लेस्ड लोगों में से। अच्छा जी, आज आपके साथ शोएब भाई त असां सां गॾु आहिनि ई आहिनि, गॾो गॾु असां गॾु हिकु ॿियो नालो आहे जेको अॼु असां गॾु असांजे शो जे लाइ जुड़ियो आहे। असां सां गॾु सैमुअल परवेज़ साहिब आहिनि जेके असां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि। अस्सलाम वालेकुम, ख़ैरियत सां आहियो? ठीक आहियो? ख़ुशि आहियो? तबियत ठीक है? ये चश्मे का स्टाइल कहाँ से पाला है? उस्ताद को देख के। ये कौन से उस्ताद हैं शोएब, चश्मा पहनना सिखाते हैं? वो मेरा फ्रेंड है, टोपी पहनाना सुना था हमने, चश्मा पहनाना फर्स्ट टाइम सुना है शोएब। ये उस्ताद तो चश्मा पहनाना सिखाते हैं, लेकिन शागिर्द फिर वो आगे सीख जाते हैं। हाँ, वो टोपी पहनना सीख जाते हैं। ख़ैर जी, पर जी उस्ताद उस्ताद हूंदा आहिनि ऐं कुझु उहे उस्ताद हूंदा आहिनि जेके असांखे सेखारे वेंदा आहिनि, कुझु उहे उस्ताद आहिनि जेके असां सां उस्तादी बि करे वेंदा आहिनि। त उस्ताद हर कैटेगरी जो मार्केट में अवेलेबल आहे। ॻाल्हि करे रहियासीं ज़िंदगी जे रवानगी खे हिकु सेम पैटर्न ते हलण जी। हीउ जेको पैटर्न सेम असांखे मिली रहियो आहे, इहो हली रहियो आहे ज़िंदगी में, इन ज़िंदगी में नवाण कीअं आणिजे? ज़िंदगी उहो ई आहे, ॾींहुं उहो ई शुरू थो थिए, राति उहो ई ख़तमु थी थिए, सुबुह उहो ई थी थिए, शाम उहो ई थी थिए। कीअं इन ज़िंदगी में पंहिंजे पाण खे हर रोज़ हिकु नयो इंसान फील कजे, कहिड़ी उहा नई शइ कजे जंहिंसां ज़िंदगी तब्दील लॻे, जंहिंसां ज़िंदगी ख़ूबसूरत लॻे, जंहिंसां ज़िंदगी जी मौजूदगी लॻे। असां अक्सर इन्हनि माण्हुनि खे ॾिठो आहे जेके माण्हू इलाही क्रिएटिव हूंदा आहिनि, पर छो त उन्हनि खे उहो स्पेस न मिलंदो आहे, उहा जॻह कोन मिलंदी आहे, उहा पंहिंजी क्रिएटिविटी जेका आहे उहा परफॉर्म कोन करे सघंदा आहिनि। अहिड़ा माण्हू उहे तव्हांखे कॾहिं कॾहिं तव्हांखे मिलंदा हूंदा जिन पंहिंजी सॼी ज़िंदगी हिकु पैटर्न ते गुज़ारी हूंदी, पर जॾहिं उन्हनि खे मौक़ो मिलंदो आहे त उहे अहिड़ो कमाल करे ॾेखारींदा आहिनि जो इंसान सोचींदो आहे, बल्कि उहो पाण सोचण ते मजबूर थी वेंदा आहिनि त हीअ असां पहिरीं छो न कयो। ऐं यकीन कयो त उहो इंसान हर इंसान जे अंदरि हूंदो आहे। हर माण्हू जेको हिन वक़्तु मूंखे ॾिसी रहियो आहे, मूंखे ॿुधी रहियो आहे, तव्हांजे अंदरि बि उहो इंसान मौजूदु आहे, पर उहो ॻोल्हिणो कंहिंखे आहे? असां एतिरी डिपेंडेंट क़ौम आहियूं, इहो सिर्फ़ु पाकिस्तान जी मां ॻाल्हि न करे रही आहियाँ, तमामु एशिया जी ॻाल्हि करे रही आहियाँ, शायदि उन खां ॿाहिरि बि ॿियनि कॉन्टिनेंट्स में बि ईअं हूंदो। त असां उहे माण्हू आहियूं जेके माण्हू जिन जे अंदरि जेका एबिलिटी आहे, जेका क्रिएटिविटी आहे, जेको हिकु अलॻि मायूब जेको माण्हू आहे, जेको कुझु करे सघे थो, जेको हींअर जेको कुझु करे रहियो आहे, हिन खां कई गुना वधीक अॻियां वञी सघे थो। असांजे अंदरि जेसिताईं केरु ॿियो उन शइ जी निशानदेही न कंदो, असां उन माण्हू खे सुञाणे नथा सघूं। ऐं इहो ई शायदि हिकु माइनस पॉइंट आहे जेको असांखे आहिस्ता आहिस्ता ॿियनि शयुनि खां पोयां थो करे। उहे माण्हू जेके पंहिंजे पाण खे सुञाणींदा आहिनि वक़्तु ते ऐं अहिड़ा इक़दामात कंदा आहिनि पंहिंजे लाइ, अहिड़ा कमु कंदा आहिनि, उहे माण्हू कामयाबु थींदे नज़र ईंदा आहिनि। हा, जॾहिं उहे उन्हनि स्टेप्स ते हूंदा आहिनि, कुझु माण्हू उन्हनि खे चरे जे नाले सां सॾी रहिया हूंदा आहिनि, कुझु माण्हू उन्हनि खे वेस्टेज ऑफ टाइम जे नाले सां पुकारे रहिया हूंदा आहिनि, पर जॾहिं उहे कुझु करे ॾेखारींदा आहिनि, यकीन कयो सॼी दुनिया उनजी मोहताज थी वेंदी आहे। जंहिंजो एग्ज़ाम्पल अॼु असां वटि असांजी ट्रांसपोर्ट जो सिस्टम आहे, अॼु असां वटि लाइट्स आहिनि, तव्हांजी ऐं मुंहिंजी मुलाक़ात आहे। ही उहे शयूं आहिनि जेके कंहिं ज़माने में कुझु माण्हुनि जिन इन्हनि जी ॻाल्हि कई, कुझु माण्हुनि इन्हनि खे डिफरेंट नालनि सां सॾियो, जिन्हनि खे चरियो करार ॾिनो, इन्हनि खे उहे ॻाल्हियूं चयूं वयूं जेके शायदि ॿुधी तव्हां ऐं मां केतिरो परे थी वञूं उन्हनि ॻाल्हियुनि खां। पर ही छो त हुननि खे ख़बर हुई त हू जेको कुझु करे रहिया आहिनि, हुननि जे अंदरि जेको इंसान आहे उनखे ख़बर हुई त हीउ जेको थी रहियो आहे उहो ॾाढो ख़ूबसूरत थी रहियो आहे ऐं उहो थियो। ऐं अॼु तव्हां ऐं मां समेत तमामु दुनिया मजबूर आहे उन्हनि शयुनि खे इस्तेमालु करण जी जिन शयुनि खे कॾहिं सिर्फ़ ख़्वाब जी सूरत में ॾिठो वियो, जिन शयुनि खे कॾहिं जेको आहे उहो रिजेक्शन जे फेज़ में विधो वियो। सो जी तव्हांजे अंदरि बि अहिड़ो ई को इंसान वेठो आहे जेका का क्रिएटिव शइ करे सघे थो, जेका का नई शइ करे सघे थो, जेका का नवाण आणे सघे थो, ज़िंदगी ख़ूबसूरत करे सघे थो। सिर्फ़ उन इंसान खे सुञाणण जी ज़रूरत आहे। अॼु पंहिंजे पाण सां इहो ज़रूरु ॻाल्हाइजो, पंहिंजे पाण खां ज़रूरु इहो पुछिजो त कहिड़ी उहा शइ आहे जेका तव्हांजे अंदरि ख़ुदा ताला डिफरेंट रखी आहे। हर इंसान ॿिए इंसान खां डिफरेंट आहे, इहो असां बख़ूबी सुञाणूं था। शायदि शकिलूं हिकु जहिड़ियूं थी सघनि थियूं, शायदि कुझु आदात हिकु जहिड़ियूं थी सघनि थियूं, पर हर फिंगर प्रिंट जो ॿिए फिंगर प्रिंट खां अलॻि हुजणु, दुनिया में जेतिरा माण्हू आहिनि, जेतिरा माण्हू आया आहिनि ऐं जेतिरा माण्हू अचिणा आहिनि, उन्हनि जी फिंगर प्रिंट जो ॿिए माण्हू जे फिंगर प्रिंट खां अलॻि हुजणु इन ॻाल्हि जो सबूत आहे त किथे न किथे कुझु तव्हांजे अंदरि यूनिक आहे जेको दुनिया में ॿिए कंहिंजे अंदरि न आहे। सिर्फ़ु सुञाणण जी ज़रूरत आहे त कोशिशि कयो उन माण्हू खे सुञाणियो ऐं पंहिंजी ज़िंदगी खे अॻियां ख़ूबसूरत गुज़ारियो, पंहिंजी ज़िंदगी खे अञा कामयाबु करे सघो। अच्छा, ख़ूबसूरती जी ॻाल्हि कजे थी, कामयाबी जिथे ॻाल्हि कजे थी, तव्हां मां बख़ूबी सुञाणूं था टेक्नोलॉजी, इंटेलिजेंस हिन वक़्तु इलाही पीक ते आहे, हिन वक़्तु इलाही अॻियां अची रही आहे, कामयाबी जा सफ़र जेके आहिनि उहे तय करे रही आहे। जिथे तव्हां ऐं मूं जहिड़ा माण्हू असां सिर्फ़ु सोचींदा आहियूं, उते ई कुझु अहिड़ा माण्हू असांखे मिलंदा आहिनि जेके उन्हनि तमामु शयुनि मां फ़ाइदो वठंदा आहिनि ऐं उन्हनि जी सपोर्ट सां कुझु अहिड़ियूं शयूं करे विझंदा आहिनि जेके शायदि तव्हांजे मुंहिंजे शायदि ज़हननि में बि न अचनि या तव्हांजे मुंहिंजे लाइ शायदि उहे शयूं जेके आहिनि उहे एक्सेप्टेबल न हुजनि, पर उहे करे बि ॾेखारींदा आहिनि। सो अॼु अहिड़ी पर्सनैलिटी सां बि पंहिंजे प्रोग्राम में तव्हांजी मुलाक़ात इनशा कराईंदासीं। हुन सां गॾोगॾु प्रोग्राम में ॿियूं खोड़ सारियूं ख़ूबसूरत ॻाल्हियूं कंदासीं। गॾोगॾु तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त GFS builders and developers different projects तव्हां सभिनी जे लाइ खणी आयो आहे। ॻाल्हि कयूं था DHA phase 1 जहिड़ी प्राइम लोकेशन ते, जिथे ठही रहियो आहे क्रीक गोल्ड सेंटर, जंहिंमें तव्हांखे मिली रहिया आहिनि लग्ज़री अपार्टमेंट्स। 3, 4, 5 कमरनि जा अपार्टमेंट्स आहिनि, जंहिंजे लाइ तव्हांखे डाउन पेमेंट ॾियणी आहे 20 लाख रुपया, मंथली 1 लाख रुपयो पे करे तव्हां क्रीक गोल्ड सेंटर में पंहिंजो लग्ज़री अपार्टमेंट बुक कराए सघो था। क्रीक गोल्ड सेंटर में तव्हां हासिल करे सघो था शॉप। इनिशियली तव्हांखे ॾियणा आहिनि 3.5 लाख रुपया, मंथली तव्हां 25,000 रुपया पे करे क्रीक गोल्ड सेंटर में पंहिंजी शॉप बुक कराए सघो था। इन सां गॾोगॾु GFS builders and developers जा ॿिया बि ॾाढा ज़बरदस्त प्रोजेक्ट्स आहिनि। ॻाल्हि कयूं था प्रीमियम ब्लॉक जी, हिकु कम्यूनिटी स्टाइल रेजिडेंसी तव्हांखे ॾेई रहियो आहे GFS builders and developers, जंहिंमें मौजूदु आहिनि घर बि ऐं प्लॉट्स बि। इन जे लाइ तव्हांखे मंथली सिर्फ़ ऐं सिर्फ़ 20,000 रुपया ॾियणा आहिनि ऐं उहे 20,000 रुपया ॾेई तव्हां प्रीमियम ब्लॉक में हिकु कम्यूनिटी स्टाइल रेजिडेंसी में पंहिंजो घर या पोइ पंहिंजो प्लॉट बुक कराए सघो था। इन सां गॾोगॾु ॻाल्हि कयूं था मलीर कैंट जहिड़ो ज़बरदस्त इलाइक़ो खोखरापार मेन रोड ते, हुनजे क़रीब खोखरापार मेन रोड ते ठही रहियो आहे MTR 1 chase mall, जेको फ्यूचर में सरमायाकारी करण जो हिकु ॾाढो ज़बरदस्त मौक़ो तव्हांखे ॾेई रहियो आहे। तव्हांखे ॾियणा आहिनि इनिशियली डाउन पेमेंट तव्हांखे करणी आहे 2 लाख रुपया, मंथली 5,500 रुपया पे करे तव्हां MTR 1 chase mall में पंहिंजी शॉप बुक कराए सघो था ऐं फ्यूचर में हिकु ज़बरदस्त सरमायाकारी जो जेको मौक़ो आहे उहो हासिल करे सघो था। इन सां गॾोगॾु GFS builders and developers खणी आयो आहे नॉर्थ सिटी सेंटर, हिते तव्हांखे मिली रहिया आहिनि सेमी फर्निश्ड अपार्टमेंट, जंहिंजे लाइ तव्हांखे इनिशियली 3 लाख रुपया पे करणा आहिनि, मंथली 15,000 रुपया पे करे तव्हां नॉर्थ सिटी सेंटर में पंहिंजो सेमी फर्निश्ड अपार्टमेंट बुक कराए सघो था। नॉर्थ सिटी सेंटर में तव्हांखे मिली रहिया आहिनि शॉप्स बि, इनिशियली 2 लाख रुपया पे करणा आहिनि, मंथली 5,000 रुपया ॾेई तव्हां नॉर्थ सिटी सेंटर में पंहिंजो शॉप बि बुक कराए सघो था। तमामु जेके प्रोजेक्ट्स आहिनि GFS builders and developers जे बैनर जे हेठां ठही रहिया आहिनि। तमामु प्रोजेक्ट्स जी जेका पेमेंट स्केड्यूल आहे उहो फ्लेक्सिबल आहे, पंहिंजी मर्ज़ी सां तव्हां हुनखे स्केड्यूल कराए सघो था ऐं उन सां गॾोगॾु 5 सालनि जूं आसान क़िस्तूं आहिनि। 5 सालनि में तव्हांखे इहा तमामु पेमेंट हिननि जी पे करणी आहे। सो इहा ॾेई वञो GFS builders and developers जी तरफ़, पंहिंजो शॉप, पंहिंजो अपार्टमेंट, पंहिंजो घर या पोइ पंहिंजो प्लॉट बुक करायो। प्रोग्राम खे अॻियां वधायूं था, प्यारियूं प्यारियूं ॻाल्हियूं कयूं था, प्यारनि प्यारे आवाज़ुनि जी तरफ़ वञूं था। शोभे, छा शामिल थी रहियो आहे? क्योंकि माह रबी अव्वल स्टार्ट है, शुरू है, और ये आपको पता है रहमत बरकत का महीना है, क्योंकि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आका दो आलम ख़ातिमुल अंबिया, सुल्तान अंबिया, आपकी आमद का महीना है और इसमें मैं समझता हूँ कि हर जो मुस्लिम उम्मा है वो खुश ही रहती है। तो मैं सोच के कुछ आया था, लेकिन जब यहाँ आया तो फिर वही वाली बात है कि रबी अव्वल ज़हन में है और मोहब्बत, जिसे कहते हैं हम उम्मती हैं, उनकी मोहब्बत हमारे दिल में है। तो नाज शरीफ एक पेश करता हूँ, बड़ी खूबसूरत। बिस्मिल्लाह करते हैं, बिस्मिल्लाह करते हैं। आप सा दोनों जहां में नजर आया ही नहीं कोई, क्योंकि अल्लाह ने कोई और बनाया ही नहीं। आपने जब से नवाजा है मुझे या रसूल अल्लाह, मैंने दामन किसी चौखट पे बिछाया ही नहीं। अल्लाह रसूल का है, जन्नत रसूल की, जाएगी कैसे दोज़ख में उम्मत रसूल की। के भर दो झोली में मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दो झोली। ये हमारे बहुत ज़बरदस्त म्यूज़िक कंपोजर डायरेक्टर, उन्होंने पड़ोसी मुल्क में इसको इस तरीके से गाया। भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दो झोली, भर दो झोली हम सब की, भर दो झोली, भर दो झोली मेरे आका, भर दो झोली, भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। एक बात बोलता चलूं, अभी तौफीक भाई हमारे जो साउंड इंजीनियर थे वो 2-4 दिन ऑफ करके गए थे छुट्टी पे, तो हमें बड़ी कमी महसूस हुई तौफीक भाई आपकी, यकीन माने। और अब आप आ गए वापस, तो बहुत बहुत welcome आपको। हमारे शो का ऑडियो बहुत अच्छा हो गया और तौफीक भाई जिए आप, सदा जिए, क्योंकि आपकी वजह से हमारी आवाज़, हमारा म्यूज़िक सब अच्छा होता है। भर दो झोली, भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। अपने प्यारों का उन नवासों का, अपने प्यारों का उन नवासों का, अपने प्यारों का सदका अता हो, नवासों का सदका अता हो। जिसने सजदे में गर्दन कटा ली, भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। हक से पाई हक से पाई वो शान करीमी, अल्लाह अल्लाह। हक से पाई वो शान करीमी, मरहबा दोनों आलम के वाली आ रहे हैं। सुभान अल्लाह, ये महीना वही है। आ रहे हैं वो देखो मोहम्मद, आ रहे हैं वो देखो मोहम्मद, जिनके कांधे पे कमली है काली। भर दो झोली, भर दो झोली, भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। आज के मुस्तफा की असा में अल्लाह अल्लाह कितना असर था। सच्चा ये वाकया है अज़ान बिलाल का। एक दिन हजूर पाक से लोगों ने ये कहा, या मुस्तफ़ा अज़ान गलत देते हैं बिलाल, कहिए हजूर आपका इसमें है क्या ख्याल। फरमाया मुस्तफ़ा ने अगर बात सच है ये, वक्ते सहर की आज अज़ां और कोई दे, वक्ते सहर की आज अज़ां और कोई दे। हजरत बिलाल ने जो अज़ाने सहर न दी, कुदरत खुदा की देखो ना मतलब सहर हुई, कुदरत खुदा की देखो ना मतलब सहर हुई। आशिके मुस्तफ़ा की अज़ा अल्लाह अल्लाह कितना असर था। अर्श वाले भी सुनते थे जिसको, क्या अज़ां थी अज़ान बिलाली। अर्श वाले भी सुनते थे जिसको, क्या अज़ां थी अज़ान बिलाली। बर्द झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दो झोली, भर दो झोली, भर दो झोली, भर दो झोली, भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा। वाह जी, अब बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब। शो भाई आज बिल्कुल फॉर्म में लग रहे हैं आप मुझे। आज दुआ है, आज एक्चुअली दुआ है। बिल्कुल, दुआ तो दिल से ही होती है। बिल्कुल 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 ऐसे ही है। और दुआ में ना सुर ना आवाज़, सिर्फ जज्बा, आपकी रूह, आपका दिल, सिर्फ जज्बा। बिल्कुल बिल्कुल ऐसा ही है। और वाकई में जब आप ऐसे कलाम पढ़ रहे होते हैं तब वो फील ही कुछ और होते हैं। और शोभी आप पे तो वो चेहरे पे आ जाती है वो फील ना, वो आपका जो इजहार है वो नज़र आ रहा होता है। मैं भी सब जगह गया, अल्लाह रब्बुल आलमीन ने मुझे बहुत ज़्यादा टूर्स करवाए। नहीं गया माशाअल्लाह तो अल्लाह नहीं गया, उस दर पे नहीं गया। बस यही दुआ है कि एक कहते हैं ना दिल में जुस्तजू है, एक वो है कि मैं कभी मदीना शरीफ ज़रूर जाऊँ, मक्का ज़रूर जाऊँ। आमीन। तो एक दिल में लौ लगी हुई है इंशाअल्लाह, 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 आमीन आमीन। और अल्लाह ताला हर किसी को सफ़र पे भेजे। मुझे तो हमेशा इहा दुआ हूंदी आहे, because he सफ़र ई एॾो ख़ूबसूरत आहे ऐं जेको वेंदो, जेको न वियो आहे उनजी दिलि में त ख़्वाहिश सम्झ में अचे थी। असां दुनिया जी डिफरेंट जॻहियुनि ते असां वेंदा आहियूं, असां ख़्वाहिश कंदा आहियूं त असां हेॾां बि वञूं, होॾां बि वञूं, पर हिकु दफ़ा थी ईंदा आहियूं पोइ दिलि न चवंदी आहे वरी वञण थी। हा ठीकु आहे, ॾिसी छॾियो आहे असांखे, पेरिस वञिणो आहे ॾिसी छॾियो आहे, लंडन वञिणो आहे ॾिसी छॾियो आहे। पर ही उहो सफ़र आहे जंहिंजे लाइ अगरि तव्हां हिकु दफ़ो वियो त अञा तव्हांजी तलब कई गुना वधीक वधी वेंदी आहे। हीउ अहिड़ो सफ़र आहे। जल्दी सां ब्रेक जी तरफ़ हलूं था ऐं इनशाअल्लाह वापसि अची प्यारी प्यारी ॻाल्हियूं प्रोग्राम में करणियूं आहिनि। कुझु प्यारनि प्यारनि महिमाननि सां तव्हांखे मिलाइणो आहे ऐं प्यारे प्यारे जेके असांजा गेस्ट आहिनि उन्हनि जी ॻाल्हियुनि खे प्रोग्राम में शामिलु करिणो आहे। वक़्तु आहे ब्रेक जो, तव्हां सां मुलाक़ात कयूं था नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। जी welcome back. महिमान असां सां गॾु आहिनि। महिमान जी तरफ़ हलूं था, उन्हनि जे तारुफ़ जी तरफ़ हलूं था ऐं उन्हनि सां कुझु प्यारी प्यारी ॻाल्हियूं पंहिंजे प्रोग्राम में शामिलु कयूं था। हिन तरफ़ असां सभिनी खां पहिरीं जेका पर्सनैलिटी तशरीफ़ फरमाए, डिफरेंट चैनल्स ते तव्हां हिननि खे एज़ एन एंकर ॾिठो हूंदो, पाण हिकु प्रोड्यूसर बि आहिनि, ॾाढियूं पाण प्यारियूं बि आहिनि। अॼु असांजी स्क्रीन ते असां गॾु तशरीफ़ फरमाइनि, असां गॾु सबा अदनान साहिब आहिनि जेके असां सां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि। अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो? ख़ैरियत सां आहियो? ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह। तव्हां ॿुधायो? अल्हम्दुलिल्लाह बिल्कुलु ठीकु ठाक। तव्हां ॿुधायो ज़िंदगी कीअं आहे सबा साहिबा? ज़िंदगी इलाही ज़बरदस्त आहे। जर्नी जेका आहे सो इलाही नंढड़ी आहे। लेकिन मज़ेदार आहे। मज़ेदार। इंटर्नशिप खां एंकरिंग ऐं होस्टिंग ताईं जो सफ़र। हा, पोइ बसि ॿुधाईंदासीं अॻियां। हा, इन सफ़र जे बारे में ज़रूरु ॻाल्हाइबो, ऐं छो त कॾहिं कॾहिं इहो सफ़र ॾाढो ॾुखियो बि हूंदो आहे, ऐं कॾहिं कॾहिं वरी जंहिं सफ़र जे बारे में तव्हां सोचियो हूंदो आहे उन सफ़र ते तव्हां हली त पवंदा आहियो, पर मंज़िल जेका आहे उहा ॾाढी ॻोल्हणु मुश्किलु हूंदी आहे। त इन सां ज़रूरु इन ते ॻाल्हाईंदासीं। अॻियां वधंदे हिकु ॿी पर्सनैलिटी सां गॾु तशरीफ़ फरमाए। अक्सर असां औरतुनि ते खोड़ सारा प्रोग्राम कंदा आहियूं, खोड़ सारियूं ॻाल्हियूं कंदा आहियूं, असां विमेन एम्पावरमेंट ते बि अक्सर ॻाल्हाईंदा आहियूं, पर उनजी शुरूआत किथां थिए? उहा ही शायदि असां कुझु उहे शयूं जेके मेजर शयूं आहिनि असांखे डिफरेंट मार्च जे ज़रिए, डिफरेंट शयुनि जे ज़रिए नज़र ईंदियूं आहिनि, पर जेका एक्चुअल हक़ीक़त आहे, एक्चुअल जेका प्रेज़ेंस आहे हिकु फीमेल जी, हिकु छोकिरी जी, उहा केतिरी इंपॉर्टेंट आहे ऐं उहो केतिरो कुझु करे सघे थी, अॼु प्रोग्राम में उन ते बि ॻाल्हाईंदासीं। अॼु असां गॾु हिकु अहिड़ी स्टूडेंट तशरीफ़ फरमा आहे जंहिं सिंधी कैलकुलेटर जेको आहे उहो ठाहियो आहे। ऐं सिंधी कैलकुलेटर ॿुधण जे लाइ शायदि तव्हां ई मां जॾहिं पढ़ी रहिया हुआसीं तॾहिं सोचूं हा त शायदि अजीब ई ॻाल्हि लॻी आहे, पर हीअ हिन वक़्त जी ज़रूरत बि आहे। ऐं अॼु असां सां गॾु उहा पर्सनैलिटी आहे जेका माशाल्लाह माशाल्लाह AI जी मदद सां हिननि सिंधी कैलकुलेटर ठाहियो आहे। अॼु असां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि माहरोज़ साहिबा आहिनि जेका असां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम। कीअं आहियो? ख़ैरियत सां आहियो? ख़ुशि आहियो? मैं बिल्कुल ठीक हूँ। तबीयत ठीक आहे? अल्हम्दुलिल्लाह। ज़िंदगी कीअं आहे माहरोज़? बहुत अच्छी गुजर रही है और वक्त के साथ साथ बहुत सारी चीज़ें जो है मैं सीख रही हूँ और इन्हेंस कर रही हूँ। माशाल्लाह माशाल्लाह, ज़बरदस्त। तो ज़िंदगी अच्छी अच्छी गुजर रही है जी, प्यारी बहुत प्यारी अच्छी गुजर रही है। माहरोज़ किथां खां तालुक आहे? मेरा एबटाबाद KPK से है। KPK सां तालुक आहे, ठीक आहे। पर माशाल्लाह माहरोज़ न सिर्फ़ सिंधी कैलकुलेटर ठाहियो आहे, पर सिंधी कंप्लीटली सम्झी बि रही आहे। ॻाल्हाइण जी कोशिशि कई आहे कॾहिं? थोड़ी बहुत, लाइक स्कूल में। केतिरी ॻाल्हाइणी ईंदी आहे? केतिरी ॻाल्हाइणी ईंदी आहे? जैसे तुंहिंजो नालो छा आहे, मुंहिंजो नालो माहरोज़ आहे। अच्छा अच्छा, ही ॾेॾर आहे बोलना आते? नहीं। ट्राई तो करो ना, ही ॾेॾर आहे। ही डीडर है। थोड़ा और क्लियर सुनाई नहीं दिया। ही डीडर है। ठीक है, मसला है, आगे बढ़ते हैं, आगे बढ़ते हैं। ये ज़रा मसला है यहाँ पे, ज़रा आगे बढ़ते हैं। असां गॾु हिकु ॿी पर्सनैलिटी तशरीफ़ फरमाए। जनाब, जॾहिं बि असांजे प्रोग्राम में ईंदा आहिनि, खोड़ सारियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं करे वेंदा आहिनि जेके तव्हांखे मूंखे हमेशह मोटिवेट कंदियूं आहिनि। डिफरेंट स्क्रीन्स ते हिननि खे डिफरेंट माण्हुनि खे तव्हां मोटिवेट कंदे ॾिठा हूंदो। ऐं एक्चुअली मोटिवेशनल स्पीकर त तव्हां खोड़ सारा मिलिया हूंदा तव्हां, बट मोटिवेटेड जेके माण्हू आहिनि उन्हनि हिननि खे ॾिसी उन्हनि जो हिकु एग्ज़ाम्पल साम्हूं नज़र अचे थो। नदीम मौलवी साहिब असां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि। अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो? ख़ैरियत सां आहियो? तबीयत कीअं आहे? ज़िंदगी कीअं पई गुज़रे नदीम साहिब? ज़िंदगी मैं गुजारता नहीं हूँ, जिंदगी जीता हूँ। जीता हूँ, शुरू हो गई मोटिवेशन। लोग बस अक्सर जिंदगी गुजारते हैं। हाँ। और मैं कहता हूँ आपने जिंदगी जाया कर दिया, क्योंकि जिंदगी बड़ी अनमोल है, बहुत खूबसूरत है, इसको जिया करें, जिया करें। बिल्कुल बिल्कुल, लेकिन बड़ा मुश्किल हो जाता है ना कभी कभी हालात को देख के। हालात तो हमेशा से मुश्किलात आएंगी। हाँ। समंदर में जब कश्तियाँ आप डालते हैं तो तूफान तो आते हैं, मगर कश्तियाँ बनी इसलिए कि तूफान का सामना करके मंजिलों तक पहुंचे। वाह वाह, ज़बरदस्त। ये मुझे अपनी अम्मा वाली बात याद आ गई। हमने अम्मा को, अम्मा आपका, अम्मा को कहते हैं हम, आपका ज़माना अलग था, वो कहते हैं सब ज़माने में यही मुश्किलातें होती हैं, आपका देखने का नज़रिया अलग है, चीज़ें डिफरेंट है, मुश्किलातें वही हैं। मैं अक्सर कहता हूँ नज़र से नहीं नज़रिए से देखें। वाह वाह, नज़रिए से देखें, वाह जी। अच्छा जी, अॻियां वधंदे नदीम साहब सां त ॻाल्हियुनि में केरु जीते नथो सघे, हिननि वटि माशाअल्लाह एतिरा ख़ूबसूरत जवाब हूंदा आहिनि। अॻियां वधंदे असां गॾु हिकु ॿी पर्सनैलिटी तशरीफ़ फरमा आहे। जनाब जी आवाज़ ॾाढी ख़ूबसूरत आहे, ॾाढा ख़ूबसूरत सुरनि जा मालिक आहिनि। अॼु असांजे प्लेटफॉर्म ते असां सां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि। इंशाअल्लाह थोरी देरि में हिननि जी आवाज़ बि शामिल कबी। असां गॾु यशब इक़बाल साहिब आहिनि जेके तशरीफ़ फरमा आहिनि। अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो? ख़ैरियत सां आहियो? ख़ुशि आहियो? जी जी, तबीयत ठीक आहे? बिल्कुल। ज़िंदगी कीअं आहे? देखा, मुझे लग रहा है एक्सप्रेशन से मुझे लग रहा था इनको कुछ नहीं समझ आया। मुझे ना सिंधी समझ नहीं आती मुझे। हाँ, मैं समझ गई थी, मैं आपके एक्सप्रेशन से समझ गई थी। वो कहते हैं ना कि वो एक्शंस के लिए कहते हैं, लेकिन मैं इसको ज़रा चेंज करती हूँ। लोग कहते हैं कि जो एक्शंस हैं स्पीक्स लाउडर देन वर्ड्स, लेकिन मुझे ऐसा लगता है expression speaks louder than words. आपके जो एक्सप्रेशन है वो सब बता देते हैं कि आप किस कैफियत में, कैसी गुजर रही है ज़िंदगी। बहुत अच्छी गुजर रही है, खुशहाल। तबीयत ठीक है? बिल्कुल ठीक, शुक्र। सब अच्छा गुजर रहा है? सब प्यारा प्यारा गुजर रहा है? कोई शौक तो नहीं लगा जिंदगी में? नहीं नहीं। पक्का सब ठीक है? बिल्कुल। फिर इतने इस तरह शौक में क्यों है आप? आपके चेहरे पे मुस्कुराहट क्यों नहीं आ रही जो मैं लाना चाहती हूँ? नहीं, ऐसे ही हंसता हूँ मैं, ऐसे ही रहता हूँ मैं। जिंदगी हमारी ये सही बैठे आप इनके बराबर में नदीम साहब, ये जरा आखिर तक ये एक्सप्रेशन चेंज होना चाहिए। आखिर तक ये फिर जिंदगी जिएगी। अभी इनकी जिंदगी सिर्फ गुजर रही है। हाँ, अब आपने इनको सिखाना कि जिंदगी जीते कैसे। सही है नदीम साहब? अच्छा जी, अगियां वधने। आपकी तरफ़ तव्हांजी तरफ़ अचणु चाहींदुमि। सवा सभिनी खां पहिरीं त ज़रूरु उन जर्नी जे बारे में ॼाणणु चाहींदुमि। ही जेको होस्टिंग में अचणु, एंकरिंग में अचणु, ही इत्तिफ़ाक़ हो, प्लान हो, छा हो? न, प्लान त बिल्कुलु बि न हो। हा, बिल्कुलु इत्तिफ़ाक़ हो ऐं अजीब इत्तिफ़ाक़ हो। मतिलबु मूंखे I am married and I am mother of 2 माशाल्लाह। त शादी खां अॻु में हिकिड़ो इहो पैशन हूंदो हुयो त मूंखे, छो त ऑडिशन्स जी कुझु ऑफर्स आयूं when we were in college something, त उहो ऑडिशन क्लियर थिया हुआ। सलमान तासीर साहब खे अलाह जन्नत नसीब करे, हाणे त उहे चैनल ई ख़ैर बंदि थी विया, लेकिन उहो क्लियर हुयो सभु कुझु हुयो। लेकिन कुझु सर्कमस्टेंसिस अहिड़ा थींदा आहिनि, तव्हां हुनखे पाण विलिंगली छॾे ॾींदा आहियो। त उहो छॾे ऐं मां अॻियां वधी वियुमि एंड I got married and माशाल्लाह पोइ अॻियां ज़िंदगी। लेकिन 12 साल जे गैप खां पोइ, मतिलबु 12 years I was house wife, त मां नंढड़ो हिकिड़ो कोर्स कयो वीडियो प्रोडक्शन जो, ठीकु आहे। ऐं मूंखे बिल्कुलु बि ख़बर, मतिलबु मां कोर्सिस डिफरेंट डिफरेंट करणु चाहियां पई। ज़ाहिर आहे ॿार थोरा वॾा थींदा आहिनि त you think के कुझु माण्हू करे, त उहो कोर्सिस कंदे कंदे ई मूंखे GTV news तां ऑफर थी की तव्हां अची करे इंटर्नशिप कयो। सो I was doing internship ऐं हुनजे ड्यूरिंग ई मूंखे मतिलबु माशाल्लाह ऑफर्स थींदियूं वयूं की तव्हां न्यूज़ एंकरिंग जी प्रैक्टिस कयो, या तव्हां हाणे हिकिड़ो माशाल्लाह एंटरप्रेन्योरशिप जे मथां असांजो शो आयो, स्टार्टअप्स जे मथां। ज़ाहिर आहे हिन वक़्तु ज़रूरत आहे एंटरप्रेन्योरशिप। सही। त दी कैश काउ शो नाले जो शो हुयो, त I hosted that and उनजो सीज़न माशाल्लाह पूरो कंप्लीट कयो मां माशाल्लाह। त बसि ईअं जर्नी अॻियां वधंदी वई, पॉडकास्ट एंड होस्ट ऐं इहे सभु। लेकिन इहे की जर्नी नंढड़ी आहे, 2 सालनि जो मुंहिंजो मीडिया जो एक्सपीरियंस आहे, नोबडी बिलीव्स, बट लेकिन इलाही सुठो रहियो माशाल्लाह। अप्स एंड डाउन्स त ऑब्वियसली you are right, आया इलाही आया, बल्कि छो त शुरू में कोई भी पॉज़िटिव न ॻाल्हाईंदो आहे, असांखे हुनखे एब्ज़ॉर्ब करिणो हूंदो आहे, त उहो अप एंड डाउन ऐं हुन में वरी स्ट्रॉन्ग रहणु, स्ट्रॉन्ग हेडेड रहणु, सो it was difficult. अच्छा, I guess from my experience जेको मूं ॾिठो आहे सबा, त पॉज़िटिव तव्हांखे हिन वक़्तु बि केरु कोन ॻाल्हाए रहियो हूंदो आहे, बट तव्हां माण्हुनि खे पंहिंजो हिकु पॉज़िटिव साइड ॾेखारे छॾींदा आहियो। सो उहा जेका नेगेटिविटी आहे उहा ऑटोमेटिकली तव्हां खां परे थी वेंदी आहे। ही जॾहिं बि तव्हां कंहिं बि जॻह ते, इहो सिर्फ़ु असांजी फील्ड में न आहे, कंहिं बि फील्ड में, हा, जॾहिं बि तव्हां नई जॻह ते वेंदा आहियो उते जूं वाइब्स आहिनि। हाणे you are the one त तव्हां कहिड़ी वाइब खणी अॻियां हुनखे वधो था। सो इहो जेके माण्हू अॼु माशाल्लाह कामयाबु आहिनि, सुठियुनि जॻहियुनि ते आहिनि ऐं सुठा सुठा कमु करे रहिया आहिनि, उन्हनि वाइब्स खे कैच कयो आहे। तंहिं करे हिकिड़ो, सॉरी इंटरप्टिंग, हिकिड़ो पॉइंट आहे त तव्हां जॾहिं पंहिंजो तव्हांजो कमु जॾहिं ॻाल्हाईंदो आहे न, हा, then nobody can you know point. तव्हांजो कमु ॻाल्हाईंदो आहे, तव्हां चुप करे डेडिकेशन सां पंहिंजो जेको चइबो न, घोड़े खे जेकॾहिं मिसाल हूंदी आहे न, पाए छॾींदा आहिनि, उहो स्ट्रेट अवे हलंदो आहे बिल्कुलु पंहिंजे टारगेट ते। You just do your work. तव्हां ॿियनि खे ॿुधो सही, सभिनी खे ॿुधणु त कोई गुनाह न आहे, बट कयो तव्हां पंहिंजी, if you are right, सही तव्हां राइट पैथ ते हो, तव्हां कयो। ऐं माशाल्लाह माशाल्लाह मुंहिंजे लाइ त ख़ैर इलाही वधीक चैलेंजिंग हो, छो त ज़ाहिर आहे घर ॿार सभु ॾिसणु गॾु, so it was so much challenge. मुंहिंजा जेका सपोर्टिव मुंहिंजे लाइ रहिया, उहो मुंहिंजा ज़ाहिर आहे टीचर जेका मूंखे JDC IT city मां वीडियो प्रोडक्शन मां मूंखे हिते खणी आया, ऐं स्टिल उहो मुंहिंजा एग्जीक्यूटिव प्रोड्यूसर्स आहिनि। त मां त हमेशह उन्हनि खे, मां जेको आहे सो चवंदी आहियां त माण्हू thank you कंदो रहे, पंहिंजी आक़िबत न विसारे ऐं then पोइ अॻियां वधंदो। बिल्कुलु। हिकु कॉलर सां गॾु आहिनि, जल्दी सां उन्हनि खे शामिल था करे वठूं। जी अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी केरु आहिनि असां सां गॾु? केरु ॻाल्हायो पिया? ज़ोया। हा, ज़ोया किथां पिया ॻाल्हायो, कहिड़े शहर मां पिया ॻाल्हायो? मां उमरकोट मां कॉल कई आहे। ज़ोया तबियत ठीकु आहे, ख़ुशि आहियो? शुक्र आहे। उमरकोट कीअं आहे? उमरकोट प्रोग्राम ॾिसो पिया ज़ोया? हा हा। ज़ोया कहिड़ी कहिड़ी बचपन में ख़्वाहिश थी जेका ज़ोया जी पूरी न थी आहे? असांजी हा, बसि औलाद। इंशाअल्लाह ही ख़्वाहिश त अञा अञा इंशाअल्लाह अञा ज़िंदगी पई आहे ज़ोया, अहिड़ी का जेका हाणे नथी थी सघे, जंहिंजी परमिशन न मिली घरां। जी तव्हां तव्हांजी आवाज़ पूरी तरीक़े सां मूं ताईं न पई पहुचे। I guess तव्हां टीवी जे थ्रू मुंहिंजी आवाज़ ॿुधी रहिया आहियो, ईअं ई तव्हां दुआ कंदा त थी वेंदी इंशाअल्लाह। आमीन सुम आमीन। न सिर्फ़ मां, मुंहिंजा तमामु जेके व्यूअर्स आहिनि उहे बि तव्हांजे लाइ हिन वक़्तु दुआऊं करे रहिया आहिनि। तव्हां सुठो आहियो, तव्हांजो सुठो आहे माशाअल्लाह। वॾी महिरबानी, वॾी महिरबानी। Thank you so much Zoya call करण जे लाइ। ऐं आवाज़ ठीकु तरीक़े सां मूं वटि ज़ोया जी न पई पहुची, पर जेके जेके माण्हू मूंखे कॉल कनि था उन्हनि जे लाइ अक्सर असां रिक्वेस्ट कंदा आहियूं। हिकु दफ़ो ॿीहर पंहिंजे प्लेटफॉर्म ते रिक्वेस्ट करणु चाहियां थी त या त टीवी खां थोरो सो परे वञी ऐं कॉल कंदा कयो या टीवी म्यूट करे छॾींदा कयो थोरी देरि जे लाइ, त तव्हांजी मुंहिंजी ॻाल्हि ॾाढी ख़ूबसूरत तरीक़े सां थी सघंदी ऐं पोइ बाद में हुनखे आराम सां ॾाढो ख़ूबसूरत तरीक़े सां असां ॿुधी सघूं था। अॻियां वधते तव्हांजी तरफ़ अचणु चाहींदमि मारूज़ ऐं तव्हां खां तव्हांजी जर्नी जे बारे में पुछणु चाहींदमि ऐं हीअ छा कीअं इहो मतिलबु how did it happen, मूंखे सम्झ में न पियो अचे मां कीअं स्टार्ट कयां, किथां सोचो, कीअं कयो, हीअ सभु कीअं थियो? मेरी जो जर्नी है वो बचपन से स्टार्ट होती है, जैसे सबकी होती है। हाँ। लेकिन बचपन से मुझे शौक़ था कि मैं एक पब्लिक स्पीकर बनूं, होस्ट बनूं, और मैं डॉक्टर शाइस्ता के प्रोग्राम में जाती थी और अटेंड करती थी, मुझे बहुत अच्छा लगता था। तो वही मेरी रोल मॉडल थी कि मुझे उन जैसा बनना है। फिर वक्त जैसे जैसे गुजरता गया तो मैं पब्लिक स्पीकिंग की फील्ड में, जैसे स्कूल में कॉम्पिटिशन्स होते थे स्पीचेस वगैरह के, फिर मैं वहाँ पर आई। फिर सर अवैस रुबानी के साथ मुलाकात हुई, उनके कोर्सेज़ थे पब्लिक स्पीकिंग के हवाले से, तो मुझे पता चला कि किस तरीके से कॉन्फिडेंस के साथ बोला जाए या क्या पैटर्न है। तो इस तरह मैंने सीखा, फिर आगे बढ़ी और अब टीवी चैनल्स पर जो है मैं स्पीचेस के लिए जाती हूँ। और रिसेंटली कल भी स्पीच थी स्पीक फॉर हुसैन, जिसमें मेरे जूनियर में जो है फ़र्स्ट पोजीशन आई थी इंग्लिश में, और इस सब जो है अब मैं पार्टिसिपेंट करती हूँ। हाँ। और फिर जब, और मेरा अपना यूट्यूब चैनल भी है सुपर सितारे के नाम से मैंने बनाया है, जिसमें जो मैं अपनी वीडियोस वगैरह अपलोड करती हूँ। हाँ। अभी जो इसमें ज़्यादातर जो है मेरे पॉडकास्ट हैं और टेक के हवाले से वीडियोस वगैरह हैं। इस समय बहुत सारे लोग सब पॉडकास्ट भी करती हूँ अपने स्कूल में, क्योंकि मेरा जो स्कूल है वो वर्ल्ड फर्स्ट AI school है, तो वहाँ पर हम टेक्नोलॉजी की चीज़ें सीखते हैं। तो वहीं पे रहते हुए जो है मैंने कोडिंग विद AI सीख कर मैंने सिंधी कैलकुलेटर जो है वो ईजाद किया। तो पहले तो बेसिक था, लेकिन फिर जब मैंने देखा लोगों ने बहुत ज़्यादा प्यार किया, मतलब बहुत ज़्यादा सराहा मेरी काविशों को, तो फिर मैंने उसे साइंटिफिक भी कर दिया, यानी कि अब उस पर हम साइंटिफिक जो क्वेश्चंस हैं अब हम उस पर वो भी हल कर सकते हैं। तो उसके लिए आप गूगल में जाके लिख सकते हैं sindhicalculator.com, तो वो एज अ वेबसाइट है अभी, तो उसको फिर आप यूज़ कर सकते हैं। ज़बरदस्त ज़बरदस्त, बहुत अच्छी बात है। अच्छा, ये इतना कुछ ये कर लिया, ये कैसे किया? You what 16 17 क्या इसी यही एज है आपकी? ये इतनी कम उम्र में इतना कुछ करना, ये बर्डन नहीं था ये बहुत ज़्यादा? नहीं, अपनी ख्वाहिश थी और बनना था कुछ, तो इस वजह से। तो जैसे मैंने बताया कि मैंने बचपन से पब्लिक स्पीकिंग को लेकर चला और अपना यूट्यूब चैनल बनाया और इस पर काम कर रही हूँ, जो कि सुपर सितारे के नाम से है, और ये बच्चों के लिए बनाया गया, जिसमें आपको इन्फॉर्मेशन फ़न है लेकिन वो कम है, लेकिन ज़्यादा एजुकेशन है। हाँ। तो उसमें जो है मैंने पॉडकास्ट भी किया, जैसे बताया टेक लोगों के साथ, मैंने बहुत सारे फॉरेन पीपल कंट्रीज़ के लोगों के साथ भी ऑनलाइन पॉडकास्ट किए, ज़्यादातर अमेरिका के लोगों के साथ किया है। तो वो भी सारे आपको मेरे यूट्यूब चैनल सुपर सितारे पे मिलेंगे। और मेरा फेसबुक का भी पेज है मारोस टेक्नोलॉजी वाली के नाम से, क्योंकि मैं टेक्नोलॉजी में काम कर रही हूँ। तो हमारे स्कूल का एक सिस्टम है कि हम अपना वाला वाली लगा देते हैं जिस चीज़ पे काम करते हैं, तो मैं टेक्नोलॉजी पे काम कर रही हूँ, तो मैंने अपना जो है वाली टेक्नोलॉजी वाली लगा लिया। तो मेरे फेसबुक पे भी बहुत सारी चीज़ें हैं। ज़बरदस्त नदीम साहब, ये हमारी जो आज की जनरेशन है वो माशाल्लाह इतना ज़बरदस्त काम कर रही है, और ये तो आज हमारे साथ महरोज़ हैं, ऐसे बहुत सारे हमारे पास नाम हैं जो बहुत अच्छा अच्छा काम कर रहे हैं। प्लस हमारे पास एक नदीम साहब, पहले के दौर में एक बड़ा एक टैबू समझा जाता था, अगर कोई बच्ची कह दे कि मैंने तो पब्लिक स्पीकर बनना है, ये करना है, वो करना है, लेकिन आज की माशाल्लाह हमारी जो यंग जनरेशन है वो बड़ा अच्छा अच्छा काम कर रही है। ये इस पर क्रेडिट हमारी जनरेशन का है या हमारे बड़ों का है कि उनको ज़रा अकल आ गई है? नहीं, ये देखें, ये है कि जैसे जैसे तालीम बढ़ते जा रहा है शऊर आ रहा है इंसान में, और मैं अक्सर कहता हूँ तालीम जो है ना वो तालीम अच्छी है जिससे आप बदल जाओ, वरना तो तोते की तालीम और आपकी तालीम में कोई फ़र्क नहीं है। तो तालीम जब आप हासिल करते हैं तो समझें, उसका मतलब समझें। बहुत से लोग दीनी किताबें पढ़ते हैं मगर दीनी किताब को समझेंगे नहीं तो फिर आप एक अच्छे मुस्लिम नहीं बन सकते, अच्छे क्रिश्चियन नहीं बन सकते, अच्छे हिंदू नहीं बन सकते। आप जिस मज़हब के भी हो, आप अपने मज़हब को समझते ही नहीं है। आप तो बाय डिफ़ॉल्ट जो है मुसलमान हो जाते हैं, बाय डिफ़ॉल्ट क्रिश्चियन हो जाते हैं। क्यों? क्योंकि आपकी माँ मुसलमान है तो आप भी मुसलमान। अगर आपसे पूछे कि आपने कुरान शरीफ पढ़ा, आप कहेंगी नहीं। आपने कुरान शरीफ समझा, कहेंगी नहीं। आपने मुसलमान क्यों हुए, क्या वजह थी? जी मेरी अम्मी और अब्बू मुसलमान थे। आपको फ़ख्र होना चाहिए कि मैं मुसलमान हूँ, मैंने किताब पढ़ी है कुरान शरीफ, मुझे उसके माने पता है, मुझे पता है कि दीन क्या कहता है। हम क्या है कि हमने अपना दीन माजरत के साथ चंद मौलवियों के हाथ में दे दिया, जबकि हमारा दीन कुरान शरीफ में है, हमारा दीन सुन्नतों में है। हदीस, सुन्नत, कुरान शरीफ, ये सब चीज़ें हम छोड़ के हमने टिकटॉक के ऊपर अपना दीन शुरू कर दिया। टिकटॉक पे एक आदमी कहता है जी फला फतवा दे देता है, अरे ये तो हो गया, अरे ये हो गया। आप उसकी तस्दीक करें, जिंदगी को जिए। अल्लाह ताला कहते हैं कि कोई भी मुश्किलात आए ना, आपके लिए मुश्किल नहीं है। इसलिए तो अल्लाह ने शैतान से कहा था कि ये मेरे अशरफुल मखलूकात है। शैतान नहीं मान रहा था, मगर देखिए अल्लाह कितना प्यार करता था। अल्लाह ने बाकायदा इंसान को वो दर्जा दिया जो शैतान भी हैरत में रह गया था। तो आज भी हम अल्लाह के चाहने वाले हैं, हम नबी के चाहने वाले हैं, हमें हम इतनी मोहब्बत करते हैं, मगर अफसोस जिससे देखो मैं गमज़दा हूँ। क्यों गमज़दा हूँ? क्या तुम्हारे पास अल्लाह नहीं है? क्या तुम्हारे को एतकाद नहीं है? जिसको देखो मैं परेशान हूँ, परेशानी का हल तलाश करो। सही। हम बैठे रहने से क्या परेशानी दूर हो जाएगी? रोने से क्या गम दूर हो जाएगा? मैं कहता हूँ गम किसको नहीं है। गम तो एक इम्तहान है जो आपको सिखाती है, एक्सपीरियंस देती है, और उसी गम से सीख के आप खुशी तलाश करें। बिल्कुल बिल्कुल ऐसा ही है। और शायद सुनने में ये अमल बड़ा मुश्किल लगता है, लेकिन जब आप ये करने लगते हैं तो आहिस्ता आहिस्ता आपकी जो ग्रिप है इस पर मजबूत होने लगती है, और फिर ऑटोमेटिकली आपको वो चीज़ें अच्छी लगने लगती हैं जो आपके करीब करीब ऑलरेडी मौजूद थी, लेकिन पहले आप नहीं देख रहे होते। पहले आपका क्योंकि नेगेटिव माइंडेड आप होते हैं तो उस वक्त आपको नहीं नज़र आ रही होती, लेकिन जब आप अपने अंदर उस खुशी को तलाश करते हैं और आप मिल जाते हैं। सुबह सुबह मैं यही बात कर रही कि अपने अंदर के इंसान को आप देखें। आप दुनिया में तो वो कहते हैं ना कि आप दुनिया को चेंज नहीं कर सकते, लेकिन क्या आप चेंज कर सकते हैं? आपके पास इख्तियार है, वो आपका अपना अंदर है। आप जब अपने आप को चेंज कर लेते हैं तो आपके लिए दुनिया ऑटोमेटिकली चेंज हो जाती है। वही बात कि नज़र और नज़रिया। जी जी, मैं अक्सर कहता हूँ नज़र से नहीं नज़रिए से देखें। नज़र से तो सब देखते हैं, नज़रिए से जिस दिन आपने देखना शुरू किया तो आप जीनियस हो जाएंगे। बिल्कुल बिल्कुल। अच्छा, आपने जीनियस होने की बात की, बड़े बड़े जीनियस लोग हैं हमारे पास जो जेके असांजा सोशल मीडिया ते बि खोड़ सारा जीनियस अहिड़ा माण्हू आहिनि जेके असां गॾु असांखे नज़र ईंदा आहिनि। केतिरो इम्पोर्टेंट तव्हांखे लॻे थो? Because तव्हांजो त 2 साल, त 2 साल त मूंखे लॻे थो अञा सिर्फ़ु हिकु शुरूआत आहे, अञा हिकु ज़िंदगी पई आहे जेका तव्हांखे इंडस्ट्री खे इंशाअल्लाह ॾियणी आहे। सो केतिरो इम्पोर्टेंट आहे सोशल मीडिया खे पाण सां गॾु खणी हलणु? महविश, मां तव्हांखे ॿुधायां, 2 साल ॾिसण में त 2 साल सिर्फ़ु लॻंदा आहिनि, लेकिन इहे जेका 2 साल जी जर्नी अगरि तव्हां कंप्लीट मुंहिंजी ॿुधो न त ईअं लॻंदो आहे त इलाही मां मतिलबु इलाए केतिरे सालनि खां मां मीडिया में आहियाँ। सोशल मीडिया एतिरो इम्पोर्टेंट आहे हिन वक़्तु की सैटेलाइट खां वधीक मां थी चवां डिजिटल हाणे हिन वक़्तु असांजे लाइ ज़रूरी थी वियो आहे। उते इन्फ्लुएंस थियण, इन्फ्लुएंस करण वारा बि ऐं थियण वारा बि ॿई उते डिजिटल मीडिया ते आहिनि ज़्यादा, जेको मां सम्झां थी। त मक़सदु केतिरो बि तव्हां कंहिंसां इन्फ्लुएंस थी वञो, लेकिन तव्हांखे पंहिंजो हिकिड़ो सोशल मीडिया ते पंहिंजो ॿुधाइणो पवंदो आहे त भई I am this and that. त हो वॾे में वॾी पर्सनैलिटीज़ इलाही कुझु पाकिस्तान में एतिरो टैलेंट आहे, मां थी चवां त बसि मूंखे त मां इम्प्रेस थींदी आहियाँ नंढे जीअं हाणे माशाल्लाह ॾिसो त मुंहिंजे बराबरि में ई ज़ाहिर आहे this is the talent न, लेकिन हे रिकॉग्नाइज़ पहिरियों न थी सघंदो जॾहिं सोशल मीडिया स्ट्रॉन्ग न हुई। हाणे इहो आहे की असांखे माशाल्लाह ग्रिप आहे। She said के she is doing podcast, even I am doing podcast, त तव्हांखे पंहिंजी हिकिड़ी ग्रिप तव्हां पाण खे पाण रिकॉग्नाइज़ कराए सघो था। त सोशल मीडिया is ज़ाहिर सी ॻाल्हि आहे सभु कुझु हिन वक़्तु डिजिटल आहे। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं तव्हांखे अगरि काफ़ी माण्हू हुनखे नेगेटिविटी तरफ़ बि वठी वेंदा आहिनि, पर मूंखे ईअं लॻंदो आहे त तव्हांखे दुनिया सां गॾु हलणो पवंदो। ऐं अगरि यूज़ जे मथां आहे, तव्हां नेगेटिव यूज़ कयो या पॉज़िटिव, त तव्हां पंहिंजे पंहिंजे मथां आहे। बिल्कुलु बिल्कुलु ईअं ई आहे, ईअं ई आहे। मारूस, त सोशल मीडिया जो इन्वॉल्वमेंट तव्हांखे हेल्प आउट कयो आहे? जी, अगर हम देखें तो आजकल के दौर में सोशल मीडिया बहुत ज़्यादा इम्पॉर्टेंट है। उसके ज़रिए हमें ख़बरें मिलती रहती हैं कि अब इस वक्त दुनिया के दूसरे ममालिक में क्या हो रहा है या इस शहर में क्या हो रहा है, तो इसके ज़रिए हम बहुत सारे लोगों के साथ कनेक्ट हैं। तो ये इंसान पर डिपेंड करता है कि उसको किस तरीके से यूज़ करता है, क्योंकि हर चीज़ के फ़ायदे भी है, नुकसान भी है। तो ये एक इंसान तक है। कहते हैं ना AI वाले बच्चे हैं, तो आप तो इस बात को बखूबी हमें तो समझने में थोड़ा टाइम लगता है, लेकिन आप तो इस बात को बखूबी समझती होंगी कि जो वो सोचने वाली बात हो रही है ना, कि आप जो अल्फाज इस्तेमाल करेंगे आपको फेसबुक पे वैसी चीज़ें नज़र आएंगी, आपको इंस्टा पे वैसी चीज़ें नज़र आएंगी। तो ये तो अब बड़ी एक कॉमन चीज़ है, तो ये आप पर है कि आप उसमें क्या देखना चाहते हैं और क्या आप वहाँ से हटाना चाहते हैं। अच्छा जी, अॻियां वंदे प्रोग्राम में मैं चाहें थी तो खूबसूरत आवाज़ से हवाले कर सके तशरीफ़ फरमाएं। नदीम साहब, कुछ लग रहा है कुछ चेंजिंग आ रही है माहौल में? नहीं, अभी तक नहीं आई। चलो क्या पता अभी आएगी। अब आप देखिएगा मौसीकार जो है ना, वो जब अंदर से जागता है ना, तो सुरों के जरिए से आपको बताएगा कि कितना खुश है कि नहीं। कुछ शामिल करें, माशाल्लाह बड़े सुरीले हमारे फनकार आज हमारे साथ तशरीफ फरमाए, कुछ शामिल करते हैं। लगाया दिल बहुत पर दिल लगा नहीं, लगाया दिल बहुत पर दिल लगा नहीं, तेरे जैसा तेरे जैसा तेरे जैसा कोई हमको मिला नहीं, तेरे जैसा कोई हमको मिला नहीं। वो सच में प्यार था या बचपना था, वो सच में प्यार था या बचपना था, तेरे जैसा कोई हमको मिला नहीं, तेरे जैसा कोई हमको मिला नहीं। ज़माने भर की बातें उनसे कह दी, ज़माने भर की बातें उनसे कह दी, जो कहना चाहिए था वो कहा नहीं, जो कहना चाहिए था वो कहा नहीं, तेरे जैसा तेरे जैसा जैसा कोई हमको मिला नहीं, तेरे जैसा कोई हमको मिला नहीं। वो मुझको लग रहा था प्यार मेरा, वो मुझको लग रहा था प्यार मेरा, वो जैसा था वैसा था नहीं, वो जैसा लग रहा था वैसा था नहीं, तेरे जैसा तेरे जैसा तेरे जैसा कोई हमको मिला नहीं, तेरे जैसा कोई हमको मिला नहीं। ज़बरदस्त ज़बरदस्त ज़बरदस्त। मुझे लगता है नदीम साहब ज़िंदगी वो बड़ी जी रहे हैं, लेकिन बस वो जो कवर है वो चेंज नहीं कर रहे। वो तारीफ कम की ना, ज़बरदस्त होना चाहिए था। चार पता नहीं हमें चाहिए भाई यार, तारीफ की बात करी, चश्मा दे जरा, चश्मा दे, ये ले भाई चश्मा पहने। हमने सुबह सुबह बात की उस्ताद चश्मे पहनाते हैं, चले पहने। मैं नहीं पहनाना, अब मुस्कुराहट आई ना, अब लग रहे ना, अब लग रहे जिंदगी जी रहे हैं, अब जिंदगी जी रहे हैं। ये होती है। जल्दी से ब्रेक की तरफ हलूं था, जिंदगी माहौल के जारी था, वक्त है ब्रेक जो था, सब मुलाकात की तो नडी कमर्शियल ब्रेक का होए। सलाम सिंह सलाम सिंह सलाम सिंह सलाम सिंह सलाम सिंह सलाम सिंह। जी Welcome back. अच्छा जी, प्यारी प्यारी ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। तव्हांजी तरफ़ ब्रेक थी वियो, पर मूंखे लॻे थो असां उन खां पोइ वधीक हाइपर एक्टिव थी वियासीं इस ब्रेक में। ऐसा ही ना कि हम तो नाज़रीन ब्रेक पे चले गए थे, लेकिन हमें ऐसा लग रहा था कि अब प्रोग्राम शुरू हुआ है, नहीं अब बात शुरू हुई है। अच्छा जी, आपसे तव्हांजी तरफ़ वञण चाहींदमि सवां ऐं ज़रूरु ॼाणणु चाहियां थी त ज़ाहिर आहे असां जंहिं तरीक़े सां होस्टिंग थी रही आहे ऐं पोइ उन खां पोइ पॉडकास्ट ऐं डिफरेंट शयूं थी रहियूं आहिनि, ज़ाहिर आहे हुन में किथे न किथे शयूं अहिड़ियूं बि हूंदियूं जेके तव्हांजी ग्रिप खां ॿाहिरि निकिरंदियूं हूंदियूं। हर रोज़ हिकु नई ॻाल्हि आहे जेका नई ईजाद आहे जेका असांजे साम्हूं थी अचे, कीअं अपडेटेड रखंदा आहियो पाण खे एज़ एन होस्ट? मां सम्झियमि न तव्हां पंहिंजे पाण खे कीअं अपडेट कीअं रखंदा आहियो हर शइ जे लाइ? Because तव्हां वटि हर रोज़ हिकु नयो महिमान थो अचे न, त पोइ कीअं हर शइ जे लाइ पंहिंजे पाण खे तयारु कंदा आहियो? ॾिसो, मां जॉब कंदी हुयमि कंहिं ज़माने में मार्केटिंग सेल्स जी, त पॉज चइबो आहे पॉइंट ऑफ सेल। त असां वटि डेली बेसिस ते 100 कस्टमर्स ईंदा हुआ, असां 100 मेंटेलिटीज़ सां ज़ाहिर आहे जूझंदा हुआसीं। उहो ई मां लॉजिक हिते ज़ाहिर अपनायो आहे। मां वैसे बि साइकोलॉजी पढ़ी आहे, त I can gas के ज़ाहिर आहे माण्हू कहिड़े वाइब्स आहे या छा आहे, त मैटर बि करे थो की तव्हां वाइब सुञाणियो, ठीकु आहे। हाणे अलॻि अलॻि महिमान अचनि था, अलॻि अलॻि मेंटेलिटी उन्हनि जी। जीअं हाणे मुंहिंजो मां तव्हांखे शो ॿुधायो, त हुन में असांजा पैनलिस्ट हूंदा हुआ बिज़नेसमैन्स, वॾे वॾा वॾा बिज़नेसमैन माशाल्लाह, इन्वेस्टर्स हूंदा हुआ ऐं स्टार्टअप्स हूंदा हुआ। स्टार्टअप्स पंहिंजो बिज़नेस शुरू कनि पिया, उन्हनि खे पंहिंजी खपे पई mentorship and advisory, strategic advisory. Obviously investment बि पैसो त खपंदो ई आहे बिज़नेस लाइ, त उन्हनि खे स्टार्टअप्स खे इन्वेस्टर्स सां तव्हां जॾहिं उन्हनि जी पिच करायो था न, त उहो तव्हां विच में ब्रिज हुजो था। त उते मूंखे सिखण लाइ इलाही कुझु मिलियो। त भई ज़ाहिर आहे उनजी अलॻि मेंटेलिटी आहे ऐं ॾियण वारे जी अलॻि मेंटेलिटी आहे, त हू कीअं ॻाल्हि डील कीअं थिए। So that was very good experience मुंहिंजे लाइ, सॼी ज़िंदगी लाइ एक्सपीरियंस हो। त मां चयमि त अच्छा, बिज़नेस त माण्हू हर कोई करणु चाहे थो, लेकिन स्ट्रेटेजिक अगरि हुजे न तव्हां वटि मेंटोर कोई हुजे, त तव्हां हुनखे क्लिक कयो था त अच्छा ओके मां हिते ग़लति हुउमि, हाणे मां त हो दिन दुगनी रात चुगनी तरक़ी जीअं बिज़नेस करे थो। त उहो माशाल्लाह जीअं शार्क टैंक टाइप मुंहिंजो शो हुयो माशाल्लाह, if you can search अगरि फेसबुक। जी जी, न बिल्कुलु असां ॾिठो आहे। त उन ऐं ॿियो पॉडकास्ट जी बि तव्हां सही था ॻाल्हि कयो, त महिमान जॾहिं अचनि था मूं वटि, त ज़ाहिर आहे मां प्रिपेयर मेंटली न हूंदी आहियाँ त जेको आहे सो मां सवाल छा कंदमि या मां छा ॻाल्हाईंदमि, बट हा मूंखे इहो ख़बर हूंदी आहे त हुनजी पर्सनैलिटी कीअं आहे। सो I do search के ज़ाहिर आहे माण्हू खे ख़बर हुजे, उहो एतिरो माशाल्लाह मिक्स एंड मैच थी वेंदो आहे। अल्हम्दुलिल्लाह मूंखे हिन वक़्त ई मां हिकु सिंगल दफ़ा बि नथी चई सघां त I had an bad experience या कुझु बि, अल्हम्दुलिल्लाह। मतिलबु हर कंहिं पंहिंजा पंहिंजा अलॻि एक्सपीरियंस आहिनि। लेकिन तव्हां वरी ॻाल्हि मां सेकंड कंदमि, त जॾहिं तव्हां पंहिंजी तव्हां हाणे चओ पिया त भई नज़रियो ठीकु आहे, त उहो तव्हांजी जॾहिं पंहिंजी व्यू सही हूंदो न, त तव्हांखे अॻियां खां हमेशह पॉज़िटिविटी मिलंदी, पॉज़िटिविटी मिलंदी, बिल्कुलु। अच्छा, जेके असांजूं तमामु हिन वक़्तु होस्ट ॾिसी रहियूं आहिनि या जेके होस्ट थियणु चाहिनि थियूं या हिन फील्ड में अचणु चाहिनि थियूं, कहिड़ा उहे कुझु की पॉइंट्स आहिनि जेके तव्हां ॿुधाइणु चाहींदो पंहिंजे तमामु हिन जर्नी मां, त ही शयूं आहिनि जेके तव्हां अडॉप्ट करे ऐं सुठा होस्ट या सुठा एंकर पर्सन ठही सघो था? अच्छा ॾिसो, डिफरेंस आहे। अगरि if you are the anchor news and हुनजो, त उहो तव्हांखे त उहो त ऑब्वियसली तव्हांखे डेडिकेटेडली पूरो प्रॉम्प्टर खे 8 कलाक ॾियणा पवंदा आहिनि, त you are very focused and all. Hosting is slightly different. उन में इहो थींदो आहे त तव्हांखे माण्हू इलाही, मतिलबु I am not sorry, मां सुबुह सुबुह जो नेगेटिव नथी ॻाल्हाइणु चाहियां, लेकिन it's reality. सिर्फ़ पाकिस्तान जी न इन फील्ड जी बल्कि हर फील्ड जी people want to ditch you, या तव्हांखे डिग्रेड करण जी या डीमोरल करण जी चइबो त कोशिशि कंदा आहिनि। वरी उहा ई पुराणी ॻाल्हि थी वेंदी त ज़ाहिर आहे डीमोरल अगरि तव्हां थी विया त पोइ त you are demotivated. त तव्हां इहो कयो त तव्हां पहिरियों फोकस कयो, जेको तव्हांजे घर जो जेको आइनो हूंदो आहे न, मिरर, उहो तव्हांजो वॾो क्रिटिक हूंदो आहे। तव्हां ॾिसो त तव्हां जेको ॻाल्हायो था या तव्हां जेको कयो था, is it okay, is it right? If you are saying yourself के तव्हां सही आहियो, don't care, damn care about anyone. मां त इहे थी चवां, मतिलबु मुंहिंजो जेको एक्सपीरियंस आहे, मां हुन सां होस्ट ठहण लाइ करे सिर्फ़ु की पॉइंट इहे ॾींदमि त ॾिसो की तव्हां किथे सही आहियो ऐं पोइ उन ई पैथ खे वठी करे तव्हां अॻियां वधो। तव्हां ॾिसो त तव्हांखे केॾी जल्दी, ॾिसो मूंखे माण्हू शुरू में चवंदा हुआ त भई हाणे ॾिसो 18 month is nothing, 2 years almost is nothing, त मूंखे चवंदा हुआ त यार अच्छा इससे होगा ही नहीं, कर ही नहीं पाएगी, और मतलब इलाही कुझु मूंखे ॿुधण लाइ मिलंदो। हाँ ठीकु आहे, मां चवंदी आहियाँ ओके फाइन I welcome, मूंखे करणु ॾियो। फर्स्ट टाइम त हर कंहिंजो हूंदो आहे न, जॾहिं तव्हां कंहिं फील्ड में ईंदा आहियो त Everyone has a first time. Obviously हाँ। तव्हां आहिस्ता आहिस्ता सिखंदा आहियो, त अगरि फर्स्ट टाइम में ई तव्हां ईअं चई वठो यार आपने तो सही नहीं किया, त पोइ इहा त डीमोटिवेशन आहे न। त तव्हां ॿुधो सभिनीनि जी ऐं हिकु कन खां ॿुधी ॿिए कन खां कढी करे तव्हां पंहिंजो कमु कयो। ऐं अल्हम्दुलिल्लाह मां हाणे ॿियनि खे बि बल्कि सेखारींदी हूंदी आहियाँ पाण, त हीअं कयो या हीअं कयो। कैमरा शाय हुजणु न हुजणु उहो हिकु अलॻि पॉइंट आहे, लेकिन तव्हांखे ख़बर हुअणु खपे की तव्हां किथे छा ॻाल्हायो, कहिड़े वक़्तु तव्हांखे छा मतिलबु करिणो आहे। Sky is the limit hin field में त तव्हांखे ख़बर आहे। हाणे नओं जेको टर्म आहे हाणे त मुंहिंजे ख़्याल में त शयूं एतिरियूं एडवांस थी वियूं आहिनि, त हाणे नओं टर्म त मुंहिंजे ख़्याल में सिर्फ़ स्काई लिमिट बि कोन रहियो आहे। हाणे त इहो आहे त sky the limit is above the sky obviously. त हाणे त माना उहो कॉम्पिटिशन अची वियो आहे, मैं इलाही ऑप्शन अची विया आहिनि। ॾिसो असां नंढा हूंदा हुआसीं, सिर्फ़ हिकिड़ो चैनल हूंदो, हिकु ई सिर्फ़ हिकिड़े स्लॉट में, मतिलबु हिन में हे ॾिठो, हिन में असां छा हूंदासीं, तव्हां बि रिलेट कंदा, मतिलबु ऐनक वाला जिन ॾिसी छॾियो, ड्रामो, ईअं रूटीन सिंपल हूंदी। हाणे ऑप्शंस इलाही आहिनि, so you have to pick की तव्हां सही ऑप्शन सिलेक्ट कयो था पिया। होस्टिंग त होस्टिंग ॾिसो, एयर होस्टेस बि होस्ट ई हूंदियूं आहिनि। एज अ वुमेन मां ॻाल्हाईंदमि, सॉरी, हिते त ज़ाहिर हर कोई होस्टिंग ई करे थो न, कीअं बि करे, बट उहो होस्टिंग तव्हांखे पंहिंजी लिमिटेशंस में, पंहिंजी बॉर्डर लाइन में रही करे कीअं करिणो आहे, हुनखे कीअं फील्ड खे, उहो सभु ॾिसणो हूंदो आहे। बाक़ी सनी सनी शयूं अगरि तव्हांखे ख़बर आहिनि त पोइ बसि तव्हां कामयाबु आहियो। ऐं वुमेन एम्पावरमेंट जी ॻाल्हि अगरि मां कयां त पोइ तव्हांखे ख़बर आहे, तव्हां माशाल्लाह, मां हे मुंहिंजे बराबरि में वेठी आहे वारड़ी, ज़ाहिर आहे असां सभु माशाल्लाह हिन वक़्तु पंहिंजी पंहिंजी फील्ड में प्रो त न आहियूं, लेकिन अल्हम्दुलिल्लाह असां पंहिंजी डेडिकेशन सां 100% कयूं था। सो we just need की असांखे अप्रिशिएट कयो वञे की obviously as a women challenges इलाही वधीक हूंदा आहिनि। बिल्कुलु बिल्कुलु सही तव्हां ॻाल्हि कई ऐं I guess ॾाढी सुठी ॻाल्हि आहे अगरि को माण्हू अप्रिशिएट करे थो, बट मुंहिंजो थोरो सो फिलोसफी हिन में चेंज आहे। I don't wait for appreciation, I know what I am doing and if it is good मां पंहिंजे पाण खे पाण अप्रिशिएट कंदी आहियां। शुरू में चयो न त कमु ॻाल्हाईंदो आहे, you work talks, तव्हां कयो बसि डेडिकेशन। सही सही। अच्छा जी, हिते फोकस जी ॻाल्हि थी आहे त मां रोज़ तव्हां जी तरफ़ अचणु चाहींदमि ऐं केतिरो फोकस तव्हां सम्झो था त अञा मज़ीद इन कैलकुलेटर खे खपे जो आम माण्हू जी रसाई में अचे? Because you know तव्हां ई मां हिन वक़्तु ॻाल्हायूं पिया, असांखे ख़बर आहे, असां सर्च कंदासीं असांखे मिली वेंदा, पर अहिड़ा खोड़ सारा उहे माण्हू आहिनि जिन खे हिन जे बारे में न बि ख़बर आहे हिन वक़्तु ताईं, त आम माण्हू जी रसाई में इहे उहो कैलकुलेटर कीअं अचे? अच्छा, मेरे बहुत सारे टीवी चैनल्स पर इंटरव्यूज़ हो चुके हैं तो बहुत सारे लोगों को पता भी है, तो ये एज अ वेबसाइट है जो कि लोग इसे यूज़ कर सकते हैं। इसके अलावा जो है जैकबाबाद में भी मुझे इनवाइट किया गया है एज अ टेक स्पीकर, मुझे और मेरे हन फाउंडेशन की टीम को, क्योंकि वहाँ पे पहला AI जो सेमिनार हुआ था जिसमें हम लोगों ने शिरकत की थी और मुख्तलिफ अदारों में जो हम लोगों ने विज़िट किया था और वहाँ पे भी आगाही दी थी और बहुत अच्छा लगा कि अब बच्चे भी आ रहे हैं और ऐसे इलाके जहाँ पे अभी तक कोई AI seminar नहीं हुए, लेकिन वहाँ पे भी लोगों को मतलब बेसिक चीज़ें पता है और लोग सीख रहे हैं और सीखना चाह रहे हैं, तो वहाँ पे हमारा विज़िट बहुत अच्छा रहा। जैकबाबाद में लोग बहुत ज़्यादा मेहमान नवाज थे, बहुत सारे तालीमी अदारों का हमने विज़िट किया तो हमारा बहुत अच्छा जो है टूर रहा। इसके अलावा मैंने सबसे पहले जो है इसकी वीडियो अपने यूट्यूब चैनल पर डाली थी, अपने फेसबुक पर डाली थी और मुख्तलिफ बहुत सारे प्रोग्राम्स में गई थी, तो इस तरह जो बहुत सारे लोगों को इस चीज़ के बारे में जो है आगाही हुई है। सही। अच्छा, जो इंसान को एक कॉमन चीज़ है महरूस कि अगर जिस इंसान को वेबसाइट पे जाके कैलकुलेटर चलाना है, अगर उसको इतनी अंग्रेज़ी आएगी फिर तो उसको अंग्रेज़ी का कैलकुलेटर, न्यूमेरिकल जो कैलकुलेटर है वो भी चलाना आएगा, फिर ये इसके लिए और ज़्यादा क्या हम आसानी कर सकते हैं? अभी मैं सोच रही हूँ कि क्योंकि अभी ये एज अ वेबसाइट है तो फिर मैं इसे जो है ना एज अ ऐप भी लॉन्च कर दूँ। तो मैं सोच रही हूँ क्योंकि लोगों की सपोर्ट है और लोग डिमांड करें, जिस तरह बच्चों ने पहले भी कहा कि साइंटिफिक ऑप्शंस भी हो, तो फिर मैंने वो भी कर दिया। हाँ, तो अभी मैं इस पर भी काम करूँगी कि मैं जो है ना अभी से एज अ ऐप भी लॉन्च कर दूँ ताकि लोगों को और ज़्यादा आसानी हो। सही सही। आप जैकबाबाद भी गई और जैकबाबाद के साथ साथ और बहुत सारे ऐसे हमारे इलाके हैं जिसमें ज़ाहिर है अंग्रेज़ी बड़ा लेट हम पढ़ा रहे होते हैं बच्चों को, या हम जो 1 2 3 है लोगों को, बच्चों को बड़ी लेट पढ़ा रहे होते हैं, लेकिन वो बड़े अच्छे होते हैं, हिक ॿ टे में वो बहुत अच्छे होते हैं। हाँ। हमारे बच्चे, तो अगर आपको क्या लगता है कि अगर ये कैलकुलेटर उनके हाथ में चला जाता है और उनकी एजुकेशन सिस्टम का हिस्सा बन जाता है, कितना फ़ायदा होगा? जी, हमने बात जो है बिल्कुल सही कही कि हमारे मुल्क के जो जितने लोग हैं, ख़ासतौर पे बच्चे, उनमें बहुत ज़्यादा टैलेंट है और चीज़ें सीखने की बहुत ज़्यादा सलाहियत है। मैं बहुत सारे लोगों के साथ मिल चुकी हूँ, तो मैंने इसको बेसिकली इसलिए बनाया था कि बहुत सारे लोग हैं, हम सिंध में रहते हैं, बहुत सारे लोग हैं जिन्हें इंग्लिश या उर्दू नहीं आती, सिर्फ अपनी सिंधी लैंग्वेज आती है, बहुत ज़्यादा टैलेंट भी है, लेकिन कभी कभार जो है वो लैंग्वेज बैरियर बन जाता है। तो उसको किस तरीके से हम हल करें? क्योंकि एक दफ़ा अलमदार एक बच्चा है जिसके साथ मैंने पॉडकास्ट किया अपवर्क वाला, वो अपवर्क पे काम करता है, तो उसने बताया कि जब वो सिंध से यहाँ पर आया तो उसे सिंधी लैंग्वेज के अलावा कोई भी लैंग्वेज नहीं आती थी, तो उसे बहुत ज़्यादा मुश्किल हुई। तो मैंने कहा कि इस तरह के और भी बहुत सारे बच्चे होंगे, टैलेंट बहुत है, लेकिन अब किस तरीके से वो इसे यूज़ करें। इस कैलकुलेटर को अगर वो अपनी स्टडीज़ में यूज़ करें, या हम देखें कोई छोटी छोटी शॉप्स हैं तो लोग उसे किस तरीके से अपने कारोबार में यूज़ करके फ़ायदा उठा सकें। सही सही, बिल्कुल। और कारोबार में तो वैसे ही हमारे पास, जब भी हम कारोबार की बात करते हैं, हमारे पास ऐसे बहुत सारे कारोबार हैं जो लोग एजुकेटेड नहीं होते लेकिन बहुत कामयाबी से वो कारोबार कर रहे हैं, तो उनके लिए ये बहुत हेल्पफुल साबित हो सकता है। पाकिस्तान में न्यूमेरिकल के अलावा और कितने, अंग्रेज़ी के अलावा और कितने हमारे पास लैंग्वेजेस में कैलकुलेटर अवेलेबल है? इसके अलावा जब मैंने सिंधी लैंग्वेज में बनाया तो बहुत सारे बच्चे बहुत ज़्यादा मोटिवेट हुए और एक पॉजिटिव मैसेज किया, और इस बात की मुझे ज़्यादा खुशी है कि लोग फिर पॉजिटिव चीज़ की तरफ आएँ। तो फिर मेरे अपने क्लासमेट्स के बच्चे हैं, तो उन्होंने कहा कि अगर इसने सिंधी में बनाया तो हम और सही लैंग्वेज में भी बनाते हैं। किसी ने पंजाबी में बना दिया, किसी ने बलोची में बना दिया। फिर उन्होंने देखा कि हमारी तो कंट्री की लैंग्वेज है, अब हम दूसरी कंट्री की लैंग्वेज में भी बनाएं, जैसे किसी रशियन लैंग्वेज होगी, जर्मनी लैंग्वेज होगी, तो इन लैंग्वेज में भी बच्चों में बहुत ज़्यादा मोटिवेट हुए, उन्होंने बनाया। और इस तरह जब मैं जैकबाबाद के बाद यहाँ पे वापस आई कराची में, तो एक बच्चे का मैसेज आया, क्योंकि जब हमने उनके तालीमी अदारे में विज़िट किया और बहुत सारे लोगों के साथ मिले, तो उन्होंने पूछा कैसे बनाया, थोड़ा बहुत पूछा, सीखा, फिर उसने बनाया, देखे मैंने भी बनाया, अब उसमें मुझे बताया मुझे क्या ऐड चीज़ करनी चाहिए या कुछ और। तो मुझे इस चीज़ की बहुत ज़्यादा खुशी हुई कि एक लाइक कंपटीशन बढ़ा कि लोग आएँ कि हम करें, हम भी फील्ड में आएँ, तो इस चीज़ की मुझे बहुत ज़्यादा खुशी है। बहुत अच्छी बात है। और नदीम साहब, हम अक्सर लैंग्वेजेस पे डिफरेंट हमारे जो ओपिनियंस होते हैं लैंग्वेजेस पे, लैंग्वेज बैरियर एक मसला है मुल्क का जो हमें नज़र आता है। और अभी तो हम सिर्फ स्टूडेंट्स की बात कर रहे हैं, कॉर्पोरेट सेक्टर में एक बड़ा कंपटीशन आ गया है लैंग्वेजेस का, क्योंकि हमारे बहुत अच्छा टैलेंट है जो अंग्रेज़ी नहीं आती जिनको, और अंग्रेज़ी क्योंकि इंटरनेशनल लैंग्वेज है, अब कॉर्पोरेट सेक्टर में उसके बिना आपकी कोई जगह नहीं है। मुझे ऐसा लगता है कि हम उस तरफ जा रहे हैं कि अब आपकी कॉर्पोरेट सेक्टर में शायद उसके बिना जगह नहीं रही। तो इस चीज़ को आप कैसे देखते हैं कि हम जहाँ हमें एक जगह पर हमें अंग्रेज़ी फोकस करने को कहा जा रहा है, वहीं पर हमें हमारा जो कल्चर है ये सिखा रहा है कि आप इनिशियली अपनी ज़ुबान में जो है उनको तालीम दें ताकि वो ज़्यादा अच्छे से समझ सकें। आप कैसे देखते हैं इन बैरियर्स को? देखें, लैंग्वेज, पैसा, ये सब चीज़ें बेकार हैं। पैसा आपके पीछे आएगा, लैंग्वेज आपसे सीखेगा। आप जापान जाते हैं ना, वहाँ किसी को अंग्रेज़ी नहीं आती है, मगर आप जापानी सीख रहे होते हैं। आज मैं अमीर होने का तरीका बताता हूँ आप सबको। देखिए, अमीर होने का मसला ये होता है कि हम सिर्फ और सिर्फ पैसे के बारे में फोकस कर रहे होते हैं, ठीक है। पैसे के बारे में फोकस ना करें, अपने प्रोफेशन के बारे में फोकस करें। अगर आप बेहतरीन सिंगर होंगे ना, तो आपको 10 लाख, 50 लाख, 1 करोड़, करोड़ों में जाते हैं। आप बड़े बड़े सिंगरों की कीमत ज़रा मालूम कर लें। अगर आप बेहतरीन इंजीनियर होंगे तो दुनिया के किसी भी मुल्क में कोई चीज़ बन रहा होगा, आपको लेके जाएंगे। मगर आप लोग क्या करते हैं, फोकस कर रहे होते हैं इधर उधर। आप एक्सपर्ट बन जाए, आप सबसे अच्छे डॉक्टर के पास ही जाएंगे ना, या कोई भी डॉक्टर के पास जाएंगे। आप जब सबसे अच्छे डॉक्टर के पास जाते हैं, सबसे ज्यादा फीस देते हैं, देती है ना, ऐसे ही। तो इसी तरह अब जब आप अच्छे डॉक्टर बनते हैं तो एक्सपर्ट डॉक्टर बने। होस्ट बनते हैं, इन्होंने कहा ना शाइस्ता, शाइस्ता इनकी ज़बान पे क्यों आया? क्योंकि शाइस्ता एक बहुत अच्छी होस्ट है, साहिर लोधी एक बहुत अच्छे होस्ट है। तो आप साहिर लोधी बनना चाहते हैं, शाइस्ता बनना चाहती हो, तो उससे भी अच्छा काम करो ताकि शाइस्ता फोन करे और कहे कि वाह क्या एंकरिंग कर रही हो, तो फिर आपकी कीमत बढ़ जाएगी। हम क्या करते हैं, एक तो खुद ही कह देते हैं, नहीं नहीं मैं बहुत अच्छी हूँ। आपको अच्छा बनाने वाले आपके दुश्मन हैं, आपके क्रिटिक्स हैं, जो आपके ऊपर तंज करते हैं ना। तो अब आप देखें, या तंजिया तौर पे तंज कर रहे हैं या वाकई में ही तंज कर रहे हैं कि मेरी कोई खामी है। तो वो खामी जब दूर हो जाएगी तो फिर आप एक्सपर्ट हो जाएंगे। जापान में आप जाते हो, क्यों जाते हो? जापानीज, जर्मन, आप क्यों जाते हो कि मुझे इंग्लैंड का शर्ट चाहिए, जर्मनी के मुझे यूटेंसिल्स चाहिए, मुझे क्यों जापानीज टेक्नोलॉजी चाहिए? क्योंकि वो एक्सपर्ट है। हर पाकिस्तानी के अंदर कोई ना कोई अल्लाह ताला ने सलाहियत रखी है, उसको निकालो, उसको पॉलिश करो, उसी से अमीर हो जाओगे। सही। नदीम साहब, ये गोल सेट कैसे किया जाए? ये तो हमने तो बड़ा लोगों को, बच्चों को भी सिखाते हुए देखा है, उस्तादों को कि आप इस तरह करें वैसा करें। आप बड़े अच्छे अल्फाजों में बहुत लोगों को बहुत कुछ सिखा रहे होते हैं, लेकिन ज़िंदगी में जो करना है उसका गोल कैसे सेट किया जाए? दूसरों को समझने से पहले अपने आप को समझो कि मैं हूँ क्या, मेरे अंदर क्या क्या चीज़ें हैं। ये माशाल्लाह से सिंगर है, तो इसको सिंगिंग के ऊपर, अब सिंगिंग के अंदर बहुत सी चीज़ें होती हैं कि आप किस तरह से गाना गा रहे हैं, किस तरह मुस्कुरा रहे हैं, किस तरह ऑडियंस को अपने साथ ले रहे हैं, किस तरह से उनको मैंने म्यूजिक के अंदर आप ढाल रहे हैं। ये तबलची है, तबला नवाज है, ढोलक नवाज है, तो ये जब ढोलक बजा रहे होते हैं इनको पता लगना चाहिए कि यार मैं इस म्यूजिशियन के साथ और मैं भी क्या इंजॉय कर रहा हूँ। अगर ढोलक वाला यूं करके यूं लगाया जाएगा तो आप इंजॉय करोगे? ढोलक वाला भी सारे माहौल बनाता है। आप होस्ट हैं, आप हम सबको लेके चल रही हैं, तो आप मुस्कुरा रही हैं, आपके पास 100 परेशानियां होंगी। अल्लाह ना करे नदीम साहब ऐसा नहीं बोले, हर इंसान के पास होती है। अल्हम्दुलिल्लाह। ये हम सब जो है ना, हम कहते हैं नहीं नहीं मैं परेशान नहीं हूँ। हाँ। हर एक के पास होती है। हाँ। मगर हम उस परेशानी को छोड़ देते हैं। हाँ, ये टेंशन है, इसके बाद एक और शूट करनी है, ये परेशानी जरूर है मुझे जी, तो वो ये परेशानियों को छोड़ दें। हाँ। देखिए, जिंदगी को जीना सीखें। पर यही होता है, हम क्या एक तो अपने तारीफ जो है ना हम अपने लोगों की करते नहीं है, ठीक है ना, हम तनकीद ज़ौरन करेंगे, नहीं भाई सिंधी में आपने प्रोग्राम बना, मैं ये कैसे रह गया, नहीं तारीफ करें इनका, अरे आपको मैंने कहीं देखा नहीं, आप होस्टिंग करती हैं। हाँ। तो फिर वो ये होता है आप तारीफ करें। हाँ। लोगों की तारीफ करेंगे तो वो घूम के तारीफ आपके पास आएगी, आपके पास आएगी। सही, हमारे यहाँ तनकीद, पूरा शहर, पूरा मुल्क हमारा सिर्फ तनकीद पे है। सोशल मीडिया तनकीद पर है। तारीफ करें यार, क्या कैमरा मैंने देखो मुस्कुरा रहा है वहां से बैठा और मुझे अपनी तरफ फोकस कर रहा है। देखिए ये मुस्कुराहट जो है ना, आपको कहीं पे भी आप मुस्कुराहट दें। हाँ। लोग आपकी तरफ आना शुरू कर देंगे। यशफ साहब आपको कह रहे हैं नदीम साहब। जी जी मैं सुन रहा हूं। अब मुस्कुरा रहे, अब मुस्कुरा, दांतों के साथ मुस्कुरा रहे। कभी जिंदगी में जोर से हंसे थे? हंसा हूं। कैसे? बस कभी कभी ज्यादा, कभी ज्यादा हंसता हूँ। क्यों, ऐसा क्यों है? बस पता नहीं। अच्छा चले, कभी एक्टिंग करने का शौक हुआ कभी? नहीं, कभी नहीं हुआ, बिल्कुल नहीं। लेकिन वो तो कहते हैं सिंगर जब तक एक्टर ना बने तो सिंगर नहीं बन सकता। अच्छा पता नहीं है। हाँ ना, गाते कभी नदीम साहब बात नहीं सुन रहे हो आपकी। असल में ये है गजल सिंगर, मैं गजल और ये दर्द लेके आते हैं। क्लासिकल लाइक करता हूँ मैं असल में। सही सही। उसके एक्सप्रेशन याद किए मैं? नहीं, एक्सप्रेशन तो बस खुद ही आ जाते हैं, वो याद करने वाली बात तो नहीं। इनके लिए मैं एक शेर कह देता हूँ। ये कहते हैं कि अपना दर्द समझने वाले शहर के अंदर कितने हैं, वीरानी खुद कह रही है बस्ती में घर कितने हैं। ओए होए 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 होए। ये हंसते होठों के शगुफे, ये खिलती कलियों के गुलाब, आंखें खोले देख रहा हूँ ख्वाब के मंजर कितने हैं। वाह। मान भी ले अगर हम हैं बेवफा, तेरी नजर में छोटे हैं, मुझसे बड़े तो सब है लेकिन मेरे बराबर कितने हैं। ओए होए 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 होए। तो इनके बराबर कितने हैं कि आप सोचें। या मैं बिल्कुल यही सोच रही हूँ इस वक्त नदीम साहब। अच्छा, ज़िंदगी में माशाल्लाह से अभी तो बहुत कुछ है जो इंशाअल्लाह जेको करणो आहे। कॾहिं को सिर्फ़ होस्टिंग खां अलावा कॾहिं को एक्टिंग को सिंगिंग जे बारे में सोचो सबा साहिबा? न न, सिंगर त तव्हांखे ख़बर आहे हर कंहिंजे अंदरि ई हूंदो आहे, उहो त असां सभिनीनि में आहे। बाक़ी एक्टिंग मां तव्हांखे ॿुधायमि न, सोशल मीडिया जो दौर आहे त असां मज़ाक मस्ती में बि कोई रील्स वग़ैरह बनाईंदा आहियूं त मूंखे माण्हू कमेंट्स कंदा आहिनि त why don't you go to the acting ये वो। लेकिन कॾहिं ईअं सोचियो न आहे फ़िलहाल हिन वक़्त ताईं। हां, फ़िलहाल त ईअं सोचियो न आहे, अॻियां जी का ख़बर कोन्हे। पर सिंगिंग त सिंगर हर कंहिंजे अंदरि सिंगर त तव्हां ख़बर आहे असां बाथरूम सिंगर हूंदा आहियूं। हां, सभु आहिनि। अच्छा, हिते कॾहिं कुझु सोचो को एक्टिंग? हाँ, बचपन में ऐड किया था एक जामे शीरी का। हाँ। और दिल दिल रमज़ान का एक सॉन्ग था, उसमें पार्टिसिपेट किया था। अच्छा, और उसमें क्या करना था? कोई कुछ कोई रिदम के साथ कुछ गाना था, क्या करना नहीं, था? उसमें मुझे एक रोल मिला था बच्ची का, एक रोल एक्ट करना था। जी, एक्ट करना था। ठीक है। और जो जामे शीरी का ऐड था उसमें मुझे बलोची लड़की बनी थी। बलोची लड़की बनना था। अच्छा मुझे ये बताओ कि अगर अभी मौका दिया जाए, बड़े प्रोड्यूसर हमें इस वक्त देख रहे हैं, ऐसी कोई लाइन गा दो, कुछ नहीं पता, ऐसे बड़े बड़े सिंगर हमने ऐसे बनते हुए देखे। मुझे आजकल तो आधे ज़्यादा एक्टर तो टिकटॉक से बनते हैं। मुझे गाने गाने का शौक नहीं है, तो हमें सुनने का शौक है ना, क्या करें, हमें सुनने का शौक है। मुझे कोई गाना, कोई बात, बड़ों की बात सुनती है बेटा, अब्बा अम्मा ने सिखाया नहीं तुम्हें, चलो गाना गा के बताओ। अभी हम भी अपने बड़ियों को सीट पे ना, मैं कभी कॾहिं कॾहिं इहो सोचींदी आहियां त असां जॾहिं बि वक़्तु एॾो तेज़ी सां गुज़री थो वञे जो इंसान जॾहिं पंहिंजी ही जनरेशन ॾिसे थो त वाकई में इंसान सोचे थो यार असां हिन एज में हे शयूं कयूं, हीअं हीअं कयो। जल्दी से जो लाई दिल दिल पाकिस्तान गा दो। सर मुझे मेरी आवाज़ अच्छी नहीं। आप एक काम करें, आप बोले, आप गाएं, मैं आपके पीछे गाती हूँ। हाँ, तीनों साथ गाते हैं। चलो सबा ने गाता, सिंगर सब होते हैं, ये माँ कौन चाहिए, सबा नहीं, बाथरूम सिंगर होते हैं वो, जब बाथरूम से निकलते हैं तो फिर बड़ी बेसुरी आवाज़ होती है। हम ला नहीं सकते बाथरूम यहाँ पे, आपको मेरे सेट पे ही गाना पड़ेगा। चले जी सबा स्टार्ट कर। गाना तो नहीं, मैं अगर आप कहें तो शेर। चलो भाई सबा शायर नदीम साहब, क्योंकि गाना जब चले गए इस तरफ भी जब बड़ी प्रिविलेज चीज़ हो जाती है, हम सॉरी मेरी गुस्साखी हो जाएगी, उनकी इतनी अच्छी आवाज़ है माशाल्लाह। चलो देखिए अब मुस्कुराहट आ गई। हाँ, अब आ गई, अब सुनने में आ गई। ये गाएं तो हम इनके साथ गा सकते हैं वो। चलो ऐसे भी ठीक है, हम साथ। हाँ हो जाए कोई गाना दिल दिल पाकिस्तान, ऐसे गा के बताओ दिल दिल पाकिस्तान। नहीं मैं उसका उस्ताद नुसरत फतेह अली खान साहब का। ठीक है भाई, जबरदस्त, सबने गाना है। खान साहब को कैसे साथ गाएंगे हम? नहीं, आप मेरे पीछे पीछे। खान साहब माफ कर दीजिएगा हम सबको। ये चश्मा पहना रहा है हमें, अब हम सबको ये चश्मा पहना रहे हैं। अब आपने भी पहनना होगा। चलो। सादगी तो हमारी जरा देखिए, एतबार के वादे पर कर लिया, सादगी तो हमारी जरा देखिए, सादगी तो हमारी जरा देखिए, एतबार आपके वादे पर कर लिया, एतबार आपके वादे पर कर लिया, बात तो सिर्फ एक रात की थी मगर, बात तो सिर्फ एक रात की थी मगर, इंतज़ार आपका उम्र भर कर लिया, सादगी तो हमारी ज़रा देखिए। सादगी तो हमारी ज़रा देखिए, एतबार आपके वादे पर कर लिया। जिंदगी के सफ़र में बहुत दूर तक, जिंदगी के सफ़र में बहुत दूर तक, जब कोई दोस्त आया न हमको नजर, जब कोई दोस्त आया न हमको नजर, हमने घबरा के तन्हाइयों से सबा, हमने घबरा के तन्हाइयों से सबा, एक दुश्मन को खुद हम सफ़र कर लिया, हमने घबरा के तन्हाइयों से सबा, एक दुश्मन को खुद हम सफ़र कर लिया, बात तो सिर्फ एक रात की थी मगर, इंतज़ार आपका उम्र भर कर लिया। जिक्र एक बेवफा सितमगरी का था, आपका ऐसी बातों से क्या वास्ता, आपका ऐसी बातों से क्या वास्ता। आप तो बेवफा और सितमगर नहीं, आप तो बेवफा और सितमगर नहीं। आपने किस लिए मुँह धर कर लिया, आप तो बेवफा और सितमगर नहीं। आपने किस लिए मुँह धर कर लिया, सादगी तो हमारी ज़रा देखी, ऐतबार आपके वादे पर कर लिया, ऐतबार आपके वादे पर कर लिया, ऐतबार आपके वादे पर कर लिया। ज़बरदस्त ज़बरदस्त, बच गए हो चश्मे से। इस बार चश्मा नहीं मिलेगा, इस बार बचत हो गई है। वक्त है ब्रेक जो, तव्हां सां मुलाक़ात कयूं था नन्ही कमर्शियल ब्रेक खां पोइ। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। जी welcome back. अच्छा जी, प्रोग्राम में खोड़ सारियूं शयूं असां शामिल बि करे रहिया आहियूं, खोड़ सारियूं ॻाल्हियूं बि शामिल करे रहिया आहियूं। कुझु मौक़ा पंहिंजे प्रोग्राम जे थ्रू मां तव्हां सभिनी खे ॾियणु चाहियां थी, जेके जेके असांजा महिमान असां सां गॾु वेठा आहिनि। काफ़ी सारा अहिड़ा मौक़ा हूंदा आहिनि जेके असां ॻोल्हण जी कोशिशि कंदा आहियूं पर ज़िंदगी में करे न सघंदा आहियूं। पर असांजे प्रोग्राम में कुझु मिंट तव्हांखे अहिड़ा ॾिना वेंदा जंहिंमें तव्हांखे उहे मौक़ा मिलंदा ऐं तव्हां जेको चाहो। तव्हां खां स्टार्ट कंदुमि because ॻाल्हि ई अहिड़ी आहे, टेक्नोलॉजी में या AI जंहिंसां बि तव्हां कुझु करणु चाहियो, हिन वक़्तु चाहे जेका इनोवेशन न थी आहे तव्हांखे मौक़ो ॾिनो वञे कहिड़ी, ऐं उहा कंहिं बि तरीक़े सां उनजे लाइ को तव्हांखे फॉर्मूला न खपे, को कुझु न खपे, बसि तव्हां उहो सोचो था त हीअं हुजणु खपे, उहा कहिड़ी, अगरि तव्हांखे मौक़ो मिली वियो, कहिड़ी उहा इनोवेशन हूंदी, कहिड़ी उहा नई शइ हूंदी जेका टेक्नोलॉजी बेस तव्हां ठाहिणु चाहींदो? कौन सी नई इनोवेशन होनी चाहिए? होनी चाहिए, या ऐसा कह दो कि आप अभी अब अगर आपको मौका मिले और आप फ़ौरन बोले कि बस ये हो जा और वो हो जाए, ऐसी क्या टेक्नोलॉजी आनी चाहिए मार्केट में? मैं तो कहूँगी बाकी कंट्रीज़ में तो है, पाकिस्तान में भी होनी चाहिए। और इंशाल्लाह मैं वक्त के साथ साथ इस पर और मज़ीद काम करूँगी कि और चीज़ें जो है इन्वेंशन करूँ जो कि ना सिर्फ पाकिस्तान के लिए बल्कि पाकिस्तान के बाहर भी वो चीज़ें यूज़ की जाए। सबसे पहले तो अपने पाकिस्तान के लोगों के लिए मैं करना चाहूँगी। और इसके अलावा अगर मैं पब्लिक स्पीकिंग की फील्ड से रिलेटेड बात करूँ तो मैंने बहुत सारे लोगों के साथ इंटरव्यूज़ कर चुकी हूँ, पॉडकास्ट कर चुकी हूँ। तो अगर टेक्नोलॉजी से रिलेटेड करना चाहूँ तो सर रेहान अल्लाह वाले के साथ भी मैंने किया एक पॉडकास्ट, तो मज़ीद सोचूँ कि एक और पॉडकास्ट का उनके साथ अपॉर्चुनिटी मिल जाए। और इंटरनेशनली अगर टेक्नोलॉजी के हवाले से देखें तो बड़े बड़े लोग हैं जैसे एलोन मस्क हैं, बिल गेट्स हैं, तो ख्वाहिश है कि ज़िंदगी में उनके साथ हो। और अगर अपनी कंट्री के लोगों के साथ बात करूँ तो सोचना बिलावल भुट्टो साहब के साथ कर सकती हूँ और मरियम नवाज के साथ। बराबर क्लिफ्टन में उतनी दूर थोड़ी है यार। तो नहीं, अपॉर्चुनिटी हो और ज़्यादा जो टेक्नोलॉजी के हिसाब से जो लोग हैं उनके साथ करूँ, और बहुत सारे बच्चों के साथ और लोगों के साथ मैंने किए भी हैं। सही। अच्छा, ये तो बड़ी वो है जिनकी आपको अपॉर्चुनिटीज़ मिले और इंशाल्लाह ज़रूर मिलेंगी, और अब ये तमाम चीज़ें जो आप कह रही हैं इंशाल्लाह ज़रूर होंगी। लेकिन ऐसी चीज़ जो अभी किसी और ने नहीं सोची हो, कोई टेक्नोलॉजी बेस, कोई ऐसा कोई कोई ऐसी चीज़ जो अभी तक ना हुई हो और आप फ़ौरन आप यूँ करें और वो हो जाए, क्या ऐसी चाहती हैं कि इसकी कमी है, ये होना चाहिए, ऐसा हो जाए तो क्या ही बात हो? कि मैं कहूँगी कि ज़्यादा अपॉर्चुनिटीज़ आ जाए अगर टेक्नोलॉजी के हिसाब पाकिस्तान में। मैंने रिसेंटली एक वीडियो देखी थी चाइना के एक म्यूज़ियम की जिसमें बहुत ही तेज़ी से टेक्नोलॉजी पे काम हो रहा है और बहुत तरह के रोबोट्स बन रहे हैं जिसके बारे में हम सोच भी नहीं सकते। तो जब से मैंने वो वीडियो देखी है ना तो मतलब 24 घंटे मेरे जहन में वही वीडियो रहती है, यार कितना प्यारा म्यूज़ियम, किस तरीके से टेक्नोलॉजी पे काम हो रहा है और ऐसे ऐसे रोबोट्स आ गए हैं कि अब उसकी स्किन आप देखें ना, जैसे हम देखते हैं यहाँ पे रोबोट्स पता चल जाता है देखने से, अब उनकी स्किन अगर आप देखें आप कहेंगे नहीं तो इंसान लग रहा है मुझे। तो इस तरह के ऐसे नए अपडेट्स आ रहे हैं। मैं कह रही हूँ कि इस तरह के पाकिस्तान में भी म्यूज़ियम हो, इस तरह की कंपनीज हो जहाँ पे हमें हाई टेक्नोलॉजी के हिसाब से चीज़ें सीखने पड़ें, तो इस तरीके से हमारे जो मुल्क के जो नौजवान हैं वो बाहर कंट्रीज़ में उनको जाने की ज़रूरत नहीं पड़ेगी अगर हमारी कंट्रीज़ में ऐसी अपॉर्चुनिटीज़ होंगी। तो I guess कि ऐसा म्यूज़ियम होना चाहिए, ऐसा म्यूज़ियम होना चाहिए। अगर मौका मिला तो आप उस म्यूज़ियम को बनाना चाहेंगी। यहाँ पे कहिड़ी अहिड़ी उहा शइ आहे जेका तव्हां चाहियो था त इहा हुजणु खपे? अगरि ख़ाली मुंहिंजी स्पेसिफिक फील्ड जे हवाले सां चओ, फील्ड जे हवाले सां ओवरऑल अगरि तव्हां ओवरऑल त मां चाहियां थी त कोई मैजिक थी वञे ऐं सॼी नेगेटिविटी असांजे मुल्क मां हटाए छॾियां। मां मुंहिंजो बसि हले त मां हिकिड़े सेकंड में अगरि मूंखे मौक़ो मिले, उहो सक्शन वारी का टेक्नोलॉजी हो, मशीन हुजे, मां हुन में सॼी नेगेटिविटी सक्शन करे हुन में पॉज़िटिविटी भरे छॾियां। पॉसिबल ना है, ऑब्वियसली फेक ॻाल्हियूं आहिनि, लेकिन अगरि अहिड़ो मौक़ो मिले त मां त इहो असां करे छॾंदासीं। हा बिल्कुलु। नदीम साहब, मैं चाहूँगा कि हर घर में एक ऐसा शख्स हो जो घर का माहौल बना दे। ओए होए होए होए, क्योंकि वही वाला रोबोट हो जिसकी बात करी थी। नहीं, रोबोट नहीं है, इंसान खुद, इंसान ऐसा बन जाए अपने फैमिली में। हाँ। एक दूसरे को खुशियां देना सीखें, हम सीख लें कि किस तरह गमों में भी खुश रहना है, किस तरह मुश्किलात में भी जीना है। हाँ। जब हम ये सब चीजें सीख लेंगे ना, तो हमारे जिंदगी का मकसद क्या है? खुशी है ना, खुशी। आप इतने रोबोट बना रहे हो, पैसे हाँ। बना रहे हो, बंगले बना रहे हो, हाँ। किसके लिए? खुशी के लिए। हाँ। और अगर आपने खुशी देना और खुशी लेना सीख लिया तो फिर इतने बंगले बनाने की क्या जरूरत है, झोपड़ी में भी खुश रहेंगे। अच्छा भाई, यहाँ कोई टेक्नोलॉजी का सहारा चाहिए जिंदगी में कहीं किसी चीज के लिए? नहीं, मुझे शौक नहीं है, शौक ही नहीं है फिलहाल तो नहीं है। आगे हम गाड़ी इस्तेमाल करते हो? जी, गाड़ी इस्तेमाल करते हो? नहीं। अभी कैसे आए थे? अभी तो बाइक पे आया हूँ। बाइक तो बाइक ही आएगा, सवारी है ना होती टेक्नोलॉजी तो ये बाइक भी ना होती, पता है, माइक भी ना होता। जी, जरूरत है टेक्नोलॉजी की ना जिंदगी, जरूरत तो है, बहुत जरूरत है। तो अब मोबाइल के बिना तो रहा ही नहीं जाता। बाइक के बाद टेक्नोलॉजी के साथ और क्या करना है? म्यूजिक करना है, म्यूजिक का शौक है बस, म्यूजिक करना है, ट्रैक्स करने हैं हमने। शोएब भाई आपसे राब्ता करें अॻियां वधंदे। अच्छा, हिकु ॾींहं लाइ अगरि तव्हांखे इनविजिबल थियण जो मौक़ो मिली वञे, छा कंदो इनविजिबल थी? इनविजिबल असां विजिबल थी करे माशाअल्लाह छा ई बिगाड़े छॾियो आहे। ख़ैर, जोक्स अपार्ट, इनविजिबल थियण जो मौक़ो मिले त मां त सभ खां पहिरीं वञी करे जेको आहे माण्हुनि खे ऑब्ज़र्व कंदुमि। जेका तनक़ीद त वही सर वारी ॻाल्हि त तनक़ीद त इलाही जाते किथे तनक़ीद आहे, लेकिन ऑब्ज़र्व कंदुमि त छा हिननि जे दिलनि में कुझु पॉज़िटिविटी बि आहे या न। मां त ॾिसो, मां कंस्टेंटली इहो ई ॻाल्हायां थी पई, because I need के मूंखे लॻे थो त असां इलाही कुझु विञाए छॾियूं था, ज़ाया वेस्ट करे था छॾियूं because of negativity. हिक ॿिए जे लाइ करे अगरि वाइब्स पॉज़िटिव हुजनि त टुगेदर we can grow चइबो आहे न। बिल्कुलु। ऐं मां हमेशह ई हर प्रोग्राम में हिकिड़ी ॻाल्हि चवंदी आहियां, शायदि रटाफिकेशन लॻे पर मां वरी चवंदुमि, असां हुजूम जी सूरत में अॻियां वधूं था पिया, हुजूम आहियूं, हिकिड़ो क्राउड आहियूं असां। अगरि असां नेशन जे तौर ते अॻियां वधूं त छा ई ॻाल्हि आहे। बिल्कुलु बिल्कुलु। क्राउड त वधंदो, अफ़रा तफ़री थींदी हेॾां होॾां, लेकिन अगरि नेशन थी करे यूनाइट थी करे असां अॻियां वधूं त असां मतलब पूरो वर्ल्ड कॉन्कर करे सघूं था। बिल्कुल बिल्कुल यही है। एक दिन के लिए हो जाओ इनविजिबल, अब बताओ क्या करोगी एक दिन के लिए? हाँ, एक दिन के लिए थोड़ा मुश्किल हो जाएगा क्योंकि पहले मैं सोचती ज़्यादा दिन चाहिए इनविजिबल होने के लिए। के पास चले जाना। नहीं नहीं, तो कोई चेकिंग भी नहीं होगी, वहीं से पॉडकास्ट करना, तब तो इनविजिबल होंगी। लेकिन मैं पहले जब सोचती थी कि अगर ऐसा हो जाए, क्योंकि बहुत सारे कार्टून्स या फिल्म्स में दिखाया जाता है, तो मैं बोलती थी मैं हर जगह घूमने जाऊंगी, शॉपिंग करूंगी, खाऊंगी पीऊंगी, कोई देख नहीं सकता। हाँ। लेकिन अब मैं सोचती हूँ अगर मैं अपनी से फील्ड से इसे रिलेट कर दूँ टेक्नोलॉजी के हवाले से, तो मैं बाहर की कंट्रीज़ में जाऊँगी, टेक्नोलॉजी को विजिट करूँगी, उनके सीक्रेट्स वगैरह देखूँगी। ज़बरदस्त टेक्नोलॉजी पाकिस्तान में। ये आप हो जाए। अच्छा, हर इंसान इनविजिबल हो सकता है, क्योंकि अगर आप किसी के दिल में रहने लग गए, इसका मतलब है कि आप इनविजिबली उसके दिल के अंदर हो। तो कोशिश करें कि दिलों के अंदर रहना सीख लें, तो आपको इनविजिबल होने की जरूरत ही नहीं, आप इनविजिबल हो चुके हो। हाँ, क्योंकि हर आदमी आपको महसूस कर रहा है, हाँ, एहसास कर रहा है। हाँ, शौहर जो है वो अपनी बीवी को एहसास करे, बीवी जो है शौहर को एहसास करे, उसकी गैर मौजूदगी में भी ऐसा लगे कि वो बैठा हुआ है आपके साथ। नदीम साहब बड़ी प्रैक्टिकल बातें करते हैं, ये होना ही नहीं चाहते इनविजिबल, ये कहते हैं कि नहीं मैं हूँ, मैं क्यों गायब हूँ, मेरे जाने वाले आज भी अभी भी मेरे साथ बैठे हुए। हाँ। आपको इनविजिबल लग रहा है ना, मगर मुझे तो महसूस हो रहा है कि मेरे चाहने वाले, हाँ, मेरी वालिदा इस वक्त नहीं है, इस दुनिया में नहीं है, मगर वो इस वक्त मेरे साथ मौजूद है, मेरे हर सक्सेस के अंदर मौजूद होती तो है। कहते हैं ना कि वालिदैन चले भी जाते हैं दुनिया से तो उनकी दुआओं की जो है परछाई जो है वो आपके साथ होती है। किसी भी जनाजे पे जाता हूँ और कोई रो रहा होता है तो मैं कहता हूँ रो मत, सिर्फ जिस्म गया है, वो तुम्हें देख सकती है, वो देख सकता है, और अगर तुम रो रहे होगे तो उसे तकलीफ होगा, तकलीफ होगी। बिल्कुल, क्या ही बात, खूबसूरत बात की आपने। अच्छा जी, तहां जी तरफ अचण चाहींदमि। अब बताएं, एक दिन के लिए गायब होने का मौका मिल जाए, कोई नहीं देख सकता आपको, क्या करेंगे? तो मैं आउट ऑफ कंट्री चला जाऊँ। कहाँ जाओगे? अमेरिका, लंदन, कहीं भी। अमेरिका जाओगे इनविजिबल होगे, फिर एक दिन बाद तो नजर आने लग जाओगे, फिर क्या करोगे? एक दिन से पहले ही वापसी आ जाऊँ। शॉर्ट वीजा है, घूम फिर के वापस। नहीं लेकिन वैसे जो नजर आते हैं वो भी वहाँ पर होते हैं, चाहे वीज़ा हो ना हो। बहुत सारे ऐसे लोग हैं जो वहाँ होते हैं फिर भी होते हैं जी। तो इनविजिबल होके जा सकते हो, क्या पता फिर वहाँ पे कोई वहीं की नेशनैलिटी मिल जाए, है ना, ऐसा हो सकता है। वैसे तुम मौसीकी के जरिए तुम्हारी आवाज़ अमेरिका में पहुँच जाएगी इंशाल्लाह। इंशाल्लाह इंशाल्लाह। अच्छा, एक दिन के लिए मौका मिले किसी भी जिस सेलिब्रिटी को सोचो, चाहे वो सिंध में हो, पाकिस्तान में हो या कहीं पे भी हो, किसी सेलिब्रिटी के साथ मौका मिले कि इसके साथ एक दिन आपको पूरा गुजारने का मिल रहा है, डिनर करने को मिल रहा है, कौन सा ऐसा नाम होगा? कोई ऐसा सिंगर, कोई शायर, कोई मौसीकार, कोई तो होगा। पाकिस्तान में तो बड़े गुलकार जो हैं वो उस्ताद गुलाम अली रह गए हैं बस, तो मैं उनके साथ ही चाहूँगा कि बिल्कुल। ज़बरदस्त ज़बरदस्त। नदीम साहब, ये मौका आपको मिल रहा है, किस सेलिब्रिटी के साथ डिनर पे जाएंगे आप? मेरे लिए आपको हम सिर्फ डिनर पे भेजेंगे बस। मेरे सहाबा मेरे सेलिब्रिटी है, काश कि मैं उस दौर में पैदा हुआ होता। वाह वाह, सुभान अल्लाह, क्या ही बात, क्या ही बात। यहाँ पे किसी के साथ डिनर करने का मौका मिले, किसी के साथ एक दिन जो है स्पेंड करने का मौका मिले, चीज़ें सीखने का मौका मिले। जैसे कि मैं पब्लिक स्पीकिंग के फील्ड में आई डॉक्टर शाइस्ता लोधी को देखकर, तो अगर तब मैं छोटी थी जब उनसे मुलाकात होती थी, तो हाँ। अगर अब मुझे एक दिन स्पेंड करने का टाइम मिलता है तो तब मैं चाहूँगी उनके साथ पॉडकास्ट करना और मज़ीद चीज़ें उनसे जो है सीखूँ, उनसे सीखना। वो आजकल वो क्लिनिक में ज़्यादा पाई जाती हैं। जी जी। डॉक्टर बन के तो नहीं निकलोगी फिर वहाँ से। अच्छा, यहाँ पे हिते। अच्छा, मुंहिंजी कोई ख़ासि अहिड़ी कोई न आहे इंस्पिरेशन त मां चवां त, लेकिन हा इहो आहे जो मां हिन फील्ड में आई हुयमि त मूंखे किरण नास ॾाढी वणंदी हुई। यंग छोकिरी आहे ऑब्वियसली एतिरो, लेकिन मूंखे इलाही अञा बि मूंखे उहा वणंदी आहे ॾाढी। त मुंहिंजो बसि इहो ई हूंदो त अगरि मौक़ो मिले त मां उन सां गॾु पूरो पंहिंजो ॾींहुं ज़रूरु स्पेंड कंदमि। यार बड़ी छोटी छोटी ख्वाहिशें हम लोगों की, हम ये तो सब पूरी हो सकती हैं, तो बड़ी। और जिस तरह आपने जिन हस्ती की बात की, तो वो तो मुझे ऐसा लगता है कि आप आंखें बंद करें, यही है, तो उन्हीं की वजह से तो बिल्कुल। लेकिन जितना हम दीन को समझेंगे ना तो हम बेहतरी की तरफ आएंगे। बेशक, मगर मैं दोबारा से कहूँगा, समझें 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 समझें, समझ के पढ़ो, अपने आप को समझो। अपने आप को आप नहीं समझ सकते अगर आपने दीन को नहीं समझा। बिल्कुल ऐसा ही है। बड़ी खूबसूरत आपने बात की। अच्छा, आख़िरी जेका ॻाल्हि मां शामिल करणु चाहियां थी, तव्हां खां सभा स्टार्ट कंदासीं। अगरि कंहिं पॉलिटिशियन जे सीट ते वेहण जो मौक़ो मिले त मां उनखे हटाए तव्हांखे विहारे छॾियां, कहिड़ो नालो हूंदो? जॾहिं तव्हां इनविजिबल वारो क्वेश्चन पुछियो त मां इहो ई सोचां पई त सियासतदाननि खे इनविजिबल करण जो मौक़ो मिले त मां सभिनीनि खे इनविजिबल कयां। उहो हिकु ॾींहुं लाइ न, उहो इनविजिबल ई थी वञे। इनविजिबल थींदे एतिरी करप्शन आहे, इनविजिबल थी वेंदो त छा थींदो सभा? अगरि ख़ैर हाणे त उहो आहिनि ई न मौजूदु, अगरि ॿी बि जॻह ते मूंखे मिले आहे ईअं मौक़ो कि भई मां हुनजी जॻह ते त मां उहो ज़रूरु अवेल कयां। ज़बरदस्त। He was the one. हा, उहो त ज़ाहिर आहे, बिल्कुलु बिल्कुलु, उहो त तमामु असांजे मूंखे खोड़ सारी औरतुनि जी आइडियल हुई। पर हिन वक़्तु मौजूदा जेके सीट्स ते वेठल आहिनि, मौजूदा में इमरान ख़ान जेका न आहिनि, लेकिन पोइ बि मोस्ट फेवरेट आहिनि असां सभिनीनि जा, त मूंखे त उन्हनि जी सीट ते वेहणो आहे तव्हांखे, एक्सचेंज करिणो, उन्हनि खे ॾियणी आहे पंहिंजी ज़िंदगी ऐं पाण खे वञिणो उते। बिल्कुलु बिल्कुलु। मां उन्हनि जी ज़िम्मेदारी निभाए बि नथी सघां, उन्हनि जी त ख़ाक बि न आहियूं, लेकिन इहा आहे जो कोशिशि करे सघे। उते उते वञी रहंदासीं, उन्हनि खे असां हिते विहारींदासीं, ईअं ई कंदासीं। तव्हांखे लॻे थो होस्टिंग करे सघंदा? वो खान साहब कुझु बि करे सघे। अॻियां वधंदे, यहाँ पे अगर मौका मिले किसी सियासतदान से कुर्सी एक्सचेंज करने का, किसकी कुर्सी वैसे पे तो मुझे पॉलिटिशियन का कोई शौक नहीं है, ना मैं देखती हूँ न्यूज़ वगैरह, लेकिन सोशल मीडिया के ज़रिए जो खबरें वगैरह पहुँचती रहती हैं। तो अगर बात करूँ बेनज़ीर भुट्टो साहिबा तो इस दुनिया में नहीं है, लेकिन उन्होंने पंजाब में ख़वातीन के लिए बहुत ज़्यादा काम किया, वुमन एम्पावरमेंट के लिए, तो उन्होंने बहुत अच्छा काम किया अब तक, सिर्फ पंजाब में, सिंध में भी और पूरे पाकिस्तान में ओवरऑल। लेकिन अभी जो मौजूदा सीट्स पे बैठे हुए हैं, मैं किसी एक की सीट पे बैठने गिफ्ट मिल रही है आपको, सीट फ्री में कुछ नहीं मिलता, हम आपको दे रहे हैं थोड़ी देर के लिए, बताओ किस सीट पे जाओगी? थोड़ा मुश्किल हो जाएगा क्योंकि मेरी फील्ड से रिलेटेड नहीं है, क्योंकि मुझे टेक्नोलॉजी में लेके काम करना है, तो हाँ। मैं इस लिहाज से करना चाहूँगी टेक्नोलॉजी में। टेक्नोलॉजी में हमारे जो मिनिस्टर साहब हैं उनकी सीट पे बैठ जाओ ना, अच्छी अच्छी कोई चेंजिंग ले आओगी। वैसे भी टेम्परेरी हो गया। हाँ चलो टेम्परेरी, एक दिन के लिए हमें दे दे, हम ज़रा कुछ अच्छा काम कर लें। वैसे भी अच्छा काम करें आप। जी नदीम साहब जल्दी से। मैं इंतज़ार में हूँ कोई अच्छे लीडर का। हाँ, किसी की कुर्सी अच्छी नहीं लगती। नहीं जी, जो कि मिसाल बने, जिसके पास कोई सिक्योरिटी नहीं हो, कोई प्रोटोकॉल नहीं हो, जो आम आदमी के साथ बैठे, खाना खाए, नमाज पढ़े, ज़िंदगी गुजारे, ऐसा लगे ही नहीं कि वो लीडर है, ऐसा लगे कि वो दोस्त है, ऐसा लगे कि वो अवामी नुमाइंदा है। हाँ। मुझे बादशाह नहीं पसंद है, मुझे अवाम पसंद है। तो फिर अवाम ही में सबकी सीटें खाली करा दें, आपको दे दें सारी, किसी एक की सीट खाली करानी थी ना। सबको मेरे साथ भाइयों की तरह हाँ। रहने के लिए मौका दें, ताकि हाँ। ऐसा लगे कि कोई लीडर नहीं है, ना ऑपोजिशन हो ना कुछ हो, जो मुल्क के लिए प्यार करता हो, जो इंसानियत के लिए प्यार करता हो ना, उसको लीडरशिप की ज़रूरत नहीं है, ज़रूरत नहीं। ये तो वाकई आप सही कह रहे हैं। और बेहतरीन लीडर ही वही होता है जो आपके लोग हैं उनके साथ वो चले, वही बेहतरीन लीडर होता है। यहाँ किसी सियासतदान की कुर्सी पे बैठने का मौका मिले, नाम ले रहे हैं वज़ीर आज़म साहब की कुर्सी पे, पता है पाकिस्तान के वज़ीर? जी जी। अच्छा, आगे बढ़ते हैं ज़रा, आगे बढ़ते हैं ज़रा। क्या सुना रहे हो? गाना सुना रहे हैं। कौन सा गाना? मैंने कौन सा बोला कि हमें लोरी सुननी है भाई? अच्छा अच्छा ठीक है, गाना सुनते हैं। ये तो फ़ौरन गाने पे चले गए, लेकिन बड़े प्यारे भाई हमारे और बहुत खूबसूरत गाते हैं। और मुझे लगता है कि आर्टिस्ट जो हम असां अक्सर चवंदा आहियूं त आर्टिस्ट ॾाढो सेंसिटिव हूंदो आहे, ॾाढो सेंसिटिव ईंदो आहे। आर्टिस्ट अञा ईअं सेंसिटिव हूंदा आहिनि, ईअं प्यारा प्यारा हूंदा आहिनि। को शेर रहिजी वियो, जल्दी सां शामिल करे वठूं, वाइंड अप जे टाइम ते आहियूं असां, जल्दी जल्दी। अच्छा उर्दू में लेकिन शेर ठीक है, ठीक है, सिंधी इलाही थी वई। शेर ईअं आहे त ताल्लुक़ या तो किसी से हम जोड़ा नहीं करते, ताल्लुक़ या तो किसी से हम जोड़ा नहीं करते, मिला ले हाथ तो उम्र भर छोड़ा नहीं करते। होय होय होय, वाह। ताल्लुक़ या तो किसी से हम जोड़ा नहीं करते, मिला ले हाथ तो उम्र भर छोड़ा नहीं करते। हमें मालूम है बिलाखिर जीत हमारी होगी, हमें मालूम है बिलाखिर जीत हमारी होगी, सो इन वक्ती शिकस्तों पे दिल थोड़ा नहीं। हाय ज़बरदस्त, क्या ही बात, क्या ही बात। नई ॻाल्हि अगरि गाने जी तरफ़ हलूं था, तमामु महिमाननि जी महिरबानी असांजे प्रोग्राम में हुजण जे लाइ, प्रोग्राम में पंहिंजी प्यारी प्यारी ॻाल्हियूं शामिल करण जे लाइ, पंहिंजी प्यारी आवाज़ शामिल करण जे लाइ। आख़िर में शामिल करे रहिया आहियूं जनाब जो गालो। इंशाअल्लाह मुलाक़ात तव्हां सां सुभाणे थींदी, तेसि ताईं असां सभिनी खे ॾींदा इजाज़त हिन गाने सां गॾु। अलाह हाफ़िज़ जी। दिल में एक लहर सी उठी है, दिल में एक लहर सी उठी है, कोई ताज़ा हवा चली है भी, दिल में एक लहर सी उठी है भी। आ आ एक लहर सी उठी है अभी, दिल में एक लहर सी उठी है अभी, कोई ताज़ा हवा चली है अभी, दिल में एक लहर सी उठी है अभी। बड़ी दुनिया में जी नहीं लगता, बड़ी दुनिया में जी नहीं लगता, बड़ी दुनिया में जी नहीं लगता, जाने किस चीज़ की कमी है, जाने। किस चीज़ की कमी है अभी। कोई ताज़ा हवा चली है अभी, एक लहर सी उठी है अभी। तुम तो यारो अभी से उठ बैठे, तुम तो यारो अभी से उठ बैठे, शहर में रात जागती है अभी, शहर में रात जागती है अभी। कोई ताज़ा हवा चली है अभी, एक लहर सी है अभी, दिल में एक लहर सी उठी है अभी। कोई ताज़ा हवा चली है अभी, लहर सी उठी है अभी। वक्त अच्छा भी आएगा नासिर, वक्त अच्छा भी आएगा नासिर, वक्त अच्छा भी आएगा नासिर। गम न कर जिंदगी बड़ी है अभी, गम न कर जिंदगी बड़ी है अभी। कोई ताज़ा हवा चली है अभी, दिल में एक लहर सी उठी है अभी, दिल में एक लहर सी उठी है अभी। आ आ आ सब्सक्राइब कयो असांजो official YouTube channel Sindh TV HD ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।